श्री भारती माता महामनस्वी गुरु श्री प्रज्ञा पारमिता पुष्पभद्रा चरण कमले सकल विघ्न शान्ति सकल कार्य हेतु पुण्यं जगत्सं पुष्प सम्भोगे पुष्पालंकरणे स्वाहा। इदं सपुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं समर्पयामि। देवता देवता लोकपाल भगवानत निमन्त्रण या। यं पूजा कार्य यं खुसी जन्म अद्य सफल जन्म सफल जीवन समय समय सर्वदेवानां भावितानां संशय भगवान हारतीमा प्रज्ञा पारमिता। सम्भव मानस लोचनी पद्मिनी तारा कङ्काल वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूरासन ध्यानराशि अमृतामृत कङ्काल वर्ण श्यामाभं उत्तरे गरुड आसन ओयनाशि अमोघसिद्ध हुंकार वर्ण नीलाभं पूर्वे गजमा अक्षोभ्य हुंकार वर्ण श्वेतानुदे सिंहवाहन वरुणस्य वैरोचन साङ्कल वर्ण दक्षिण सिंहवाहन वरुण सम्भव दीपक शिखी विश्वम्भो कल्पवृक्षं काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथा देवी गौरवर्णं पञ्चमुखी नमामि जगतमोहिनी पञ्चानन शतपञ्च परिवार बुद्धस्थान त्यागसे हारती देवी प्रणमामि। धनभाजु धनमेजु वासंभाजु वासं जिलं भाजु नमस्ते। बुद्ध शासन रक्षासे हारती माता भक्त रक्षण हारती माता बालक रक्षा हारती माता सत्यवादी हारती माता नमस्ते नमः। सर्वज्ञान सर्वव्यापक विश्वमान सर्वान कृपा करुमाल मनुष्यान जगन्नाथ सर्वधार्मिक सपिता ब्रह्मांड वसुंधरा मार विध्वंसन देश नतम श्री बज्रबारा मंगल देश अत्यन्त भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरदा एवं कारण सर्वज्ञान डाकिन्या समुद्र सकल व्यापिनी विश्वमाता एकादश प्रज्वाला वज्रसत्व तेन प्रतिष्ठो दृढोमेव सुरस्योमेव शुभस्योमेव अनुरक्तमेव सर्वसिद्धिमेव प्रयच्छ सर्वकर्म सुचमेन श्रेयं कुरु। ह ह ह ह। हो भगवान सर्व तथागत वज्रमाने मुञ्च वज्री भव महासमय सत्त्वा। गुंलाथ्व नवमी तिथियां पुण्यतिथि कालयुक्त नाम संवत्सरे श्री सूर्य दक्षिणायन, श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु विशाखा नक्षत्रे परमुहूर्तके मंगलवार सरे कर्क राशि श्री सूर्य वृश्चिक राशि जन्मसी नेपाल मंगल कान्तिपुर महानगर स्वामी सामु महाराज तारा सकल परिवार रक्षा उद्धार कामना, सकल परिवार निर्मला सकल परिवार रक्षा उद्धार कामना, सर्वसान रामदेवी रेवती चक्रवर्ती कारिता सकल परिवार रक्षा उद्धार सर्वसान हेरा देवी लक्ष्मी शान्ता शान्ति सकल परिवार उन्ता सकल परिवार रक्षा उद्धार सर्वसान शोभा सकल परिवार सर्व दुःख दशा शान्ति सकल कार्य ओम सर सर श्री श्री सु सु क्रि क्रि कुरु कुरु कर कर पच पच हर हर हा हा ह्रि ह्रि ओंकार ब्रह्म विष धर धर धि धि धुरु धुरु तुरु तुरु भर भर रश्म शत सहस्र प्रतिमणिते शरीरे जल जल दत्त भगवान सोमादित्य यम वरुण कुबेर ब्रह्मेन्द्र ऋषिदेव गणाचार्य चरणाय श्री स्वयं भगवान श्री हारती माता श्री महामनी श्री गुरु श्री प्रज्ञा पारमिता भगवान चुइनु जन्म भट्टारकाय चरण कमले ओं आहुन अर्घम प्रतीच्छ स्वाहा। शंख पात्र ताम्र पात्र वज्रमणि स्वाहा वज्रपुष्प सर्वसुखेशा वज्रविशा वज्रमणिशा वज्रलाजाय वज्रपुष्पम प्रतीच्छ स्वाहा। शंख पात्र ताम्र वज्रमणि स्वाहा वज्रपुष्प वज्रलाजाय वज्रपुष्पम स्वाहा। परिचसुरसंघैः सभ्यमानो जनौघैः। कुवलयदलनेत्र लक्षणे युक्तगात्र सम्भवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वज्रकमकमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रैमोक्षेन्द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय। नापं गोसें पर्वतसं बिज्याकूम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातुराजेश्वरयात बारम्बार नमस्कार। पर्वतसं बिज्याकूम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमृतं नाम यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अमृतं नाम यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतं नाम यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमाददानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु। भगवान बुद्ध, धर्म, संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, श्री हारती माता, श्री महामञ्जुश्री गुरु, सकल गुरुपिन्त वन्दना यासें झी थौंयागु बाखं न्ह्यथने सुरु याये। झी थौंयागु बाखं सुरु याये न्ह्यः झीसं म्हिगः पद्मशेखर राजकुमारयागु बाखं सुरु यानागु खः। पद्मशेखर राजकुमार वं अति पराक्रमी जुयाच्वंम्ह, थःगु प्रभाव क्यनाः सारा संसारयात अचम्भित यायेत अय् प्रभाव जक क्यंगु खः। अले वसपोलं झीत स्यनातःगु थ्व उक्त सारा संसारय् असार, असार धाःगु, सार मदुगु, छुं हे सार मदुगु धाःगु, अनित्य जूगु धाःगु। सारा फुक्क अनित्य, अनित्य धाःगु छुं हे सारगु वस्तु मखु। व सदां थिर मजुयाच्वंगु, छेँ छेँ परिवर्तन जुयाच्वंगु। परिवर्तन जुजुं, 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 जुजुं अन्त्यय्, हला, काकरक्क गनाः अन्त्यय् परिवर्तन जुजुं, जुजुं, जुजुं गय् जुयावनी धाःसा झीपिं नं अथे गनावनी का। हला, सिँ गनावनी नि, सिमा गनावनी नि, अथे काकरक्क गनावनी, चाउरी परे जुयावनी, चिरकम्ह मचा, तःधिकः ल्याय्म्ह, हला, बुरा जुयाः गनाः छन्हु अनित्य जुयाः त्वःतावनी। थ्व हे क्यनाच्वंगु खः। झीसं जिगु जि धकाः न्ह्याक्व हे हालाच्वंसां नं छन्हु त्वःता वनेमाः। झन माया प्रेम यात धकाः धाःसा व थें न्यागू थाकु छुं हे मरु, दुःख जुइ धाः। गुलि गुलि माया यात, उलि उलि दुःख जुइ। माया यक्व यक्व माया जुइमाः, ठिक्क ठिक्क, हला। मध्यम मार्गय् वनेमाः धकाः मध्यम मार्ग झीसं यक्व माया नं यक्व याये मजिल। न्ह्यागु जूसां यक्व धइगु छुं हे मज्यू, अप्वः धइगु छुं हे मज्यू धाः। थनंलि अजामरण पुरुषं धाः दया, पालय् निपासं घःखु कयाः स्यमन्तक राजाया थासय् वन। थनंलि भति मात्र तापाल वन स्यम्ह। बेलस स्यमन्तक राजा प्रजा लोकं हाहाकारणं यानाव झसुकाल तयाच्वंगु खन। थनंलि अजामरण पुरुषं प्रजा लोकयात सःताव धाल, भो प्रजा लोक, छु अर्थं थन च्वना? छमि राजा गन च्वन? छिपिं सकलें नं थन गथे च्वना? थनंलि प्रजा लोकपनिसें धाल, भो महापुरुष, गथे न्यना छुयात वया? छ गनं वया? जिमिगु नगर मेव राजानं राज्य यात वल। थ्व देश जिमित आशा दइ ला मदइ ला? भो महापुरुष, छ सु जुइ, छ गनं वया धकं धाःगु। उगु बेलसं अजामरण पुरुषं धाल, भो प्रजा लोक, छिमिसं जि गथे मसिया? अजामरण पुरुष जि पद्मशेखर राजकुमारं आज्ञा दय्‌का हल। छिपिं ग्याये म्वाल, न्हापाया थें छिमित भिं जुइन। थुलि याये कारणं जि थन वया, छिमि राजा गन वन? थ्व बेलस प्रजा लोकपनिसें धाल, हे अजामरण पुरुष, छलपोल सु? साधु खः, जिमि राजानं थासनं छलपोल बिज्याहुँ बिज्याहुँ जिमि राजा वनखण्डसं गु ग्रामसं बिज्यानाच्वन। महा दुःख जुल। थन अजामरण पुरुषं प्रजागणपनि सकलें लिचिकाव स्यमन्तक राजाया थासय् वन। थनंलि गुगु थासं स्यमन्तक राजा बिज्यात उगु थानसं थ्यंकल वन। थेसेंलि प्रजागणपनि सकलें लिछ्वया हल। उ बेलसं अजामरण पुरुषं स्यमन्तक राजायात स्वयाव बिचार यानाव राजायाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोल कुशल जू मखु ला? हे महाराज, छलपोल ग्याये म्वाल। थ्व बेलस स्यमन्तक राजां धाल, हे महाराज, छलपोलयागु देश छलपोलयागु तुं जिगु जुइन। उ बेलस स्यमन्तक राजा दरिद्र जुयाव झसुकाल तयाव धाल, भो महापुरुष, छ सु जुइ व छुया कारणसं थन वया, गनं वया? जि धालसा कंगाल जुल, प्रजा जक, प्राण जक दनि। जितः दैवं थुगु प्रकारं हवार याइ मतया। जि भाग्य मदत, सुनानं रक्षा याइ व जि जन्म जुयागु धिक्कार थथे जुइ धकं स्वप्नासं सुदान्त मखना। आव जिं छु याये धाल। थनंलि अजामरण पुरुषं धाल, भो महाराज, मेव मखु, जि अजामरण पुरुषया थुका जिमि भुवनाकर राजाया पुत्र पद्मशेखर राजकुमार, बडा प्रतापी महाक्षत्रियवन्त, तन्त्र मन्त्र तत्त्व ज्ञान सिया बिज्याकम्ह, शस्त्र विद्यानं व खड्ग विद्यानं कुशल जूम्ह, धनुक विद्यानं पारंगत जूम्ह थ्वम्ह राजकुमारया सिपाइँ जि धकं धाःगु न्यनाव स्यमन्तक राजां धाल, भो महापुरुष, आव गथे जुइ व जिगु राज्य जितः दइ ला मदइ ला? जिगु देश प्रजा लोक गुलि दनि थल, गथे गथे जुल? थनंलि अजामरण पुरुषं बिन्ति यात, हे महाराज, छलपोलया देश बालक व ज्याथ जिति जक दनि। गन गन गुथाय् बिचार यानाच्वना दु ला? छलपोलया 35 रानीपनिसन अन्तःपुरसं ख्वयाच्वन। व बेलस जिमि राजकुमारया थासं ख्वया बिल। बिन्ति यात। व बेलस विलाप यात। महारानी ख्वःगु न्यनाव स्वयाव राजकुमारं दया तयाव जुल। रानीपिसं विलाप याकःगुलिं न्यने मफयाव स्वये मफयाव थ्व संसार सकलें असार धकं भालपाव छु अर्थनं जितः मेवयागु देश धकं धाल। थ्व देश सकलें निश्चयनं निश्चय त्वःताव बिय हुँ। स्यमन्तक राजायात ब्वना हकि धकं राजकुमारं आज्ञा दय्‌कूगुया निमित्तं जि थन वया। भो स्यमन्तक महाराजा, बिज्याहुँ, बिज्याहुँ। पद्मशेखर राजकुमारं व अजामरण पुरुषयात का, आः व स्यमन्तक राजायात ब्वना हुँ। वयागु देश उइत तुं बीगु जुल। जि पराक्रम क्यने नं धुन, मला, अन च्वनाः इमिगु खँ नं न्यने धुन, 35म्ह रानीपिनिगु खँ नं न्यने धुन, इमिसं दुःख जू, सुख जू, सारा जिं स्वये धुन। सःते हुँ धकाः उइत छ्वये व, व अजामरण पुरुषं आः गन च्वनाच्वन जुइ व स्यमन्तक राजा। उइत सःताः वने धकाः उखें थुखें मां मां जुयाः व प्रजापिं गुलि ग्यानाः बिस्युं वनाच्वंपिं। इमित छिमि राजा गन दु, छिमि राजायात जिं सःता वयागु। जिमि पद्मसेन राजकुमारं सःतकाः ला छिमिगु देश छिमित तुं लाइगु जुल धकाः न्यनाच्वन। छु ले, छ सु, छ गनं वःम्ह, छाय्, छु गथे, फुक्क न्यनाच्वन। जि अजामरण पुरुष, सीगुइ म्वाःम्ह, पद्मशेखर राजकुमारया सेना जुयाच्वंम्ह, मुख्यम्ह सेना जुयाच्वंम्ह जि। अकिं जिं सःता वयागु, वसपोलं धयाबिज्याये धुंकल, छिमिगु देश छिमित तुं जुल धकाः धाये धुंकल, बीगु जुल, त्याग याना बीगु जुल धकाः धाये धुंकल। व धाल कि सत्य वचन, मला, वसपोलं वचन बी धुंकल कि बी धुंकल। अकिं छुं धन्दा काये म्वाः धायेव, ज्यू ज्यू का, अय्सा जिमिसं ब्वनायंके क्यने धकाः, अले अन ग्रामय् दुने, वनान्तरय् दुने बिस्युं वनाच्वंम्ह स्यमन्त राजायाथाय् थ्यंक यंकाः क्यना यंकल। स्यमन्त राजा ला दुने च्वनाः ग्यानाः सुंक अय्सा ग्रामय् दुने च्वनाः सुंक सुलाच्वंगु। अय् ग्यानाः ला स्यमन्त राजा बिज्याहुँ का, जिमि पद्मशेखर राजकुमारं छपिन्त सःतकाल, आः छपिं बिज्याहुँ, छाय् थन सुलाच्वनागु धाःबलय् स्यमन्त राजा ला तसकं हे दुःख जुयाः जि कंगाल जुल, जि कंगाल जुल। थथे भगवान थथे याइ मतया, देवं जितः थथे याइ मतया। छथुं हे आकाश मात्र नं जितः छु जुल, भ्वखाय् वये थें हर्र हुर्र जुयाः छथुं हे जि कंगाल जुयाः म जु धाय्‌का च्वंच्वनाम्ह थौं ग्रामय् दुने वन वनखण्डय् दुने ग्यानाः सुलाच्वने माल। तसकं हे समस्या जुल, जितः हवाल जुल, जि छु याःसा जि प्राण जक मात्र दनि। दैवं जितः थथे याइ धकाः जिं मतया, आः सुनां रक्षा याइ थें, जि जन्म जूगु धिक्कार जुल, जि स्वप्ना खन थें जक जुयाच्वन धकाः या व न्वमसिंकाः व धयाच्वंच्वं। छथुं हे जु धाः जुइच्वंम्ह ला छथुं हे कंगाल जुयाः अन झ्याकुनय् सुलाच्वनेमाः। मला, जुइपिं नाप अथे जुइमाः। अले व अजामरण पुरुषं थन धन्दा काये म्वाल। छंगु देश छन्त तुं बी धकाः धाये धुंकल। छंगु देश त्याका कयाः नं हानं छन्त तुं लित बी धकाः व जिमि पद्मशेखर राजकुमारं धाये धुंकल। व भुवनाकर महाराजया काय् पद्मशेखर राजकुमार व वसपोलं भाव जक याये मात्रं जिथें जातिं नं गुलि वइ गुलि बने जुइ। हला? अथे जूगु निंतिं छपिसं छुं हे धन्दा काये बिज्याये म्वाः, वसपोलं वचन बी धुंकल, बिज्याहुँ धन्दा काये म्वाः, छलय् जक याः वःगु ला, हयेकूगु ला धकाः न्यनाच्वंच्वं। बिज्याहुँ, बिज्याहुँ। वसपोल गय् ज्ञान स्यूम्ह, तत्त्व ज्ञान स्यूम्ह धाः, तत्त्व धकाः धयागु छु धाःसा चिकि चिकि रौं, हला, मसिनो मसिनो जुजुं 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 वया जूगु झी धूया कण दइ नि, वया कणयात नं टुक्रा जुइ। व कणयात नं टुक्रा थुकुने भाषां उखला न्यूट्रोन, इलेक्ट्रोन धकाः झीसं चाहिँ थौंकन्हय् धाइ नि, मला, तत्त्व लास्टय् अन्तिमय् उलि तक झीत व माइक्रोस्कोपं स्वयेगु। भगवान बुद्धया विपश्यना ज्ञानं स्वल धकाः धाःसा उइत ला गुलि हजार टुक्रा, हला? वइत टुक्रा याइ। अय् चिज व धू दइ नि। नेवाः देय्‌थाय्, नेवाः देय्‌थाय्, नेवाः देय् व लाइट वइबलय्, ह्वःपालं स्वात्त दुहां वइबलय्, व ला सुर्र लाइट वइ, अले अन लाइटय् फर्र धू वइच्वनी नि। अय् एउटा कण दइ। व कणयात नं टुक्रा, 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 टुक्रा यानाः नं अझ व माइक्रोस्कोपं धयादी मखु, व विपश्यनां नं टुक्रा याइ। अय् व कण कण छुटे यायां नि बरु क्षण क्षण, मला, हरेक क्षणय् उत्पत्ति विनाश जुयाच्वंगु व स्वयाच्वंगु, अय् हेतु हे, अय् भगवानं व विपश्यना ज्ञानयात सीकाः व विपश्यना ज्ञानयात टुक्रा यानाः अनं लिपा टुक्रा जुइथाय् मदया धुंकाः उइत वज्र धाइ। अय् तत्त्व ज्ञान स्यू। शास्त्र विद्या तसकं सःम्ह, खड्ग विद्या नं तसकं सःम्ह, धनुक विद्या नं तसकं सःम्ह, अय् पारंगत जुइक, सर्वसर्वम्ह पारंगत जुइक सःम्ह, मन्त्र विद्या नं तसकं सःम्ह, अय् पारंगत जुइक सये धुंकूम्ह, वं पद्मशेखर राजकुमार, वया सेना जुयाच्वनाम्ह जि, छं धन्दा काये म्वाः, धन्दा काये म्वाः। झासँ, झासँ धकाः धया, अय् धायेव ज्यू का, महा दया दत, आः जि वयेगु जुल, का नु नु धकाः धायेव, अले उइत ह्यय्‌काः ब्वनाहल। स्यमन्तक राजायात ह्यय्‌काः प्रजालोकपिन्त नं ह्यय्‌काः प्रजालोकपिं स्यमन्तक राजा सारासित व पद्मशेखर राजा दरबारय् च्वंच्वंम्हय्‌सिथाय् अन ब्वनाल। अले अन सु सु दनि ले धाःबलय् ज्याथ जिथि जक दनि धाः। ज्याथ जिथि धाः। बुराबुरीपिं जक दनि। मचापिं, अय्‌पिं जक दनि। ल्याय्‌म्हपिं ल्यासेपिं ला दक्व बिस्युं धुंकल। इमित नं ब्वनायंके माल धकाः सारासित ब्वनायंकाः पद्मशेखर गन च्वंच्वन, अन हे थ्यंक वल, अन्तःपुरय् थ्यंक। गबलेसं जिमि राजकुमारया थासं नं ख्वया बियातःबलय्‌निसें स्वये मफयाः थ्व संसार सकलें असार धकं धयाः थ्व अथें जिं जिते यानाः थ्व देश नं निश्चय नं जिं त्वःता बी नं धकं धयाः व हुँ हुँ स्यमन्तक राजायात ब्वना हयादीत राजकुमार आज्ञा दय्‌कूगुया निमित्तं जि थन वया। व स्यमन्तक राजा बिज्याहुँ, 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 बिज्याहुँ। वसपोलं धाःगुलिं जि वयागु खः। वसपोलया आज्ञा अनुसारं जि वयागु खः। बिज्याहुँ, छपिं छुं हे धन्दा काये म्वाः, छपिन्त लित बीगु जुल, बिज्याहुँ, बिज्याहुँ धयाः अन थ्यंक ब्वना यंकूगु। स्यमन्तक राजां धाल, भो महापुरुष, थ्व प्रकारं खः ला, फसला खँ ल्हात अथवा जि जक लाक लाक स्यायेत्यनागु जुल ला, विपरीत जक याइगु खः ला जुइगु धकं धयाः अजामरण पुरुषं धाल, भो महाराज, ग्याये म्वाल। निश्चय नं थ्व राजकुमार अत्यन्त धर्मात्मा, धर्म अधर्म दक्वं स्यूम्ह, मेगुयागु दुःख स्वये मफुम्ह, देश त्वःतात्यन, छलपोलया मनसं भिंगु पाप नं मनसं तये मते। थ्वम्ह राजकुमारया पुरुषार्थ याये मात्रं जक नं थुका यानाः क्यन अथवा थ्वम्ह राजकुमारया बल असंख्य दु। छु खँ ल्हाये, राजकुमारया ल्हातं जक भाव याना मात्रं जीव तुल्य जुयाच्वंपिं अजामरण पुरुष द्वलछि उत्पत्ति जुइगु हनं सिंह, छम्ह सेयाके द्वलछि सिंह उत्पत्ति जुइगु, छम्ह किसियाके द्वलछि किसि उत्पत्ति जुइगु, हनं छम्ह शार्दूलयाके द्वलछि शार्दूल उत्पत्ति जुइगु। थ्वम्ह राजकुमारया मेगु सिपाइँपनि मदु। थ्व प्यम्ह दत, सैन्य सिपाइँ दत। थुलिया कारणसं राजकुमार नाप नं सुनानं जुद्ध याये फइ मखु। पुनर्वार हे राजा, गोमस गोबेलसं जि ज्याथःजिथि जुइ म्वाल। जि छम्हयागु पराक्रम असंख्य सिपाइँ दःसां जि सकलें सिपाइँ गने बिस्युंनि व। थुबेलस स्यमन्तक राजानं थथे धकं धायाः वचन न्यनाः अजामरण पुरुषयात धाल, व अजामरण पुरुष प्रशंसा याये योग्य खः, जि चित्त बुझे जुल, जुन न्यँ धकं निश्चय नं जि वयेगु जुल धकं धयाः मन्त्री प्रमुखं प्रजा लोक सैन्य आदि सकलें थःगु नगरसं दुहां वनाः वन धकं सःताः सकलें थःगु राजा स्यमन्त राजा नाप नं नगरसं दुहां वनाः राजा प्रमुख सकलें वन। थनंलि गुगु थानसं राजकुमार बिज्यात उ थानं थ्यंकल वनाः अजामरण पुरुषं न्हापा नाप तयाः राजकुमारयात नमस्कार यानाः जाज्वल्यमान जुयाच्वंगु मुण्डमाला छायाः बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलया जस जय जुइमा, जिमि उपरसं क्षमा यासे बिज्याये माल। छलपोलसेनं अहंकार तये मते, ईर्ष्या तये मते। छलपोल प्रशंसा याये योग्यम्ह खः व छलपोल तुल्यम्ह मेगु सुं नं मदु। रूप धालसां, बल धालसां, प्रताप धालसां नं सुं नं मदु। संसारसं उग्र संग्राम मध्यसं छलपोल तुल्य धयाम्ह मेगु जा सुं नं मदु। ओ राजकुमार, जि राज्य छलपोलया नं बिज्याये माल। थ्व राज्यसं धन सम्पत्ति सैन्य सिपाइँ दक्वं नं छलपोलया जुल। स्यमन्तक राजायात चित्त बुझे यानाः अजामरण पुरुषं का स्व, वसपोलया पराक्रमया खँ न्यँ धकाः वसपोलया पद्मशेखर राजकुमारया पराक्रमया खँ कनाच्वंगु। छकः जक भाव यायेबलय् छम्ह अजामरण पुरुषपाखें द्वःछिम्ह अजामरण पुरुष, छम्ह सिंहपाखें द्वःछिम्ह सिंह, छम्ह किसिपाखें द्वःछिम्ह किसि, अय् भाव यानाः, व पाखें उत्पत्ति यानाः व हे ज्वरापिं, अय्‌पिं बल्लाःपिं द्वःछि द्वःछिम्ह उत्पत्ति याये फुम्ह। अय् तन्त्र मन्त्र विद्या अनेक सारा सयाच्वंम्ह। वसपोलया ति बल, वसपोलया ति पराक्रम, वसपोल थें याःम्ह धर्मात्मा, धर्म अधर्म धइगु दक्व सियाच्वंच्वंम्ह, सुयागुं दुःख स्वये मफुम्ह अय्‌म्ह राजकुमार खः। छं ग्याये म्वाः नु धकाः धयाः ब्वना स्यनी। का न्हुसा नु, जि वयेगु जुल, का नु धकाः अजामरण पुरुष नाप नाप तयाः सारा फुक्कं सकलें अन पद्मशेखर राजकुमारथाय् न्ह्यःने वयाः बिन्ति यात। वइके दुगु मुण्डमाला हो, मुण्डमाला धाःगु वइके च्वंगु दुगु क्वखाइत मुण्डमाला धाइ नि, मखु ला, मुतमाला, मोतीयागु माला, मुतमाला, मोतीयागु माला। व क्वखाइत न्हापा इपिं जुजुपिनि मोतीयागु माला, अनेक तनेक माला, माला क्वखाइत व माला क्वयाः का धकाः छायाः वसपोलया चरण कमलय् छ्यं दिकाः धन्य धन्य छपिं तुल्यम्ह बल, ज्ञान, गुण, रूप सारा छपिं थें तुल्यम्ह सुं हे मरु धकाः छपिं शरणय् जि जुल धकाः वइ शरणय् च्वन। पद्मशेखर राजकुमारया शरणय् च्वनाः छलपोलयात नमस्कार धकाः नमस्कार यानाः छपिसं अहंकार तये मते, ईर्ष्या तये मते, छलपोल प्रशंसा याये योग्यम्ह, उकी मध्येसं नं छलपोल तुल्य बल्लाःम्ह ज्ञान गुण दुम्ह मेपिं सुं नं मरु। थ्व जिगु राज्य छपिसं चले यानाब्यु। वं उइत राज्य लःल्हानाबीच्वंगु, राज्य लःल्हानाबीच्वंगु। अय् अवस्थाय् नं व सीमन्तक राजां छपिसं चले यानाब्यु। छपिं थें बल्लाःम्ह, वीरम्ह, ज्ञान गुण बुद्धि दुम्हस्यां थन राज्य चले याःसा ला, धर्म दुम्ह छपिसं राज्य चले याःसा ला थ्व देशय् ला भिनिगु जुल नि। उकिं छपिसं चले यानाबिज्याहुँ धकाः धयाः बिन्ति यानाः धयाच्वंगु। भो महावीर, हे राजकुमार छलपोलयात जि सेवक जुयाः न्हिथं न्हिथं छलपोलया आज्ञा थें जिं चले याये धकं धाःगु न्यनाः राजकुमारं सीमन्तक राजायात आज्ञा दय्कल, हे महाराज, छलपोलया राज्यसं जि च्वने मलाक। छलपोल च्वँ धकं छलपोलया राज्यसं जि च्वनाया छुं प्रयोजन मरु। न्हापा न्हापा अपराध याःगु दक्वं क्षमा जुल। मेवता कारणं जि थन हयागु हताल वये मखु, जिं पराक्रम जग क्यनेया कारणं जि थन हताल वया। छंगु राज्यया मायां वयागु मखु धकं धाःगु न्यनाः सीमन्तक राजां राजकुमारयाके बिन्ति यात, हे राजकुमार, साधु साधु, धन्य धन्य, छलपोलया जय जुइमा धकं प्रशंसा यानाः पुनर्वार बिन्ति यात, हे राजकुमार, जि दुःख दरिद्र जुयाच्वनाम्ह छलपोल छत्रधारी जुयाव महात्मा धाय्काव अन्त्य करुणा तयाव जुयाव राजाया राजा इन्द्र धकं नाम प्रख्यात जुयाच्वनाम्ह छलपोल जितः दुःख नाश याना बिज्यात जि आनन्द जुल धकं धायाव सुवर्णया हारी इत्यादि राजकुमारयात छाल। आः वसपोलं अय् धासेंलि व पद्मशेखर राजकुमारयात जि छपिनिगु सेवक जुयाः जि च्वनाच्वने, छपिसं गय् गय् धाल अथे अथे याये। छपिसं थ्व देशय् राज्य याना बिज्याहुँ, छपिनिगु देश जुइगु ला, छपिसं त्याका काये धुंकल, छपिसं गय् धाल अथे जि यायेगु जुल धकाः बिन्ति यानाः अले च्वनाच्वंम्हय्सित, हे सीमन्तक राजा, जि छंगु देशय् च्वनेगु मलाः नि। जि छंगु देशय् त्याके धकाः नं वइगु मखु। जि पराक्रम जक क्यनेया लागि थन वइगु खः। छंगु देशया मायां जि वइगु मखु। हे राजकुमार, हे सीमन्तक राजा धकाः व राजकुमारं व सीमन्तक राजायात व का छंगु देश आः छन्त नं जुल, म्वाःल जितः, माःगु मखु, जि वइ मखु का, छन्त हे जुल धकाः धायेवं अले व सीमन्तक राजां बिन्ति यानाः प्रशंसा यानाः जि दुःख दरिद्र जुयाच्वंम्ह छपिं छत्रधारी जुयाः राजा दुःख दरिद्र जुल। मला अय्‌म्ह कंगाल जुयाच्वंम्हय्‌सित वं हानं छन्त का, छंगु देश छन्त हे च्वना धकाः धायेवं छत्रधारी, छत्रं कुयाच्वनीम्ह, मला छत्रं कुयाच्वंम्ह छत्रधारी छपिं महात्मा अत्यन्त करुणा दुम्ह छपिं राजाया नं राजा इन्द्र धकाः नां जुयाच्वंगु थें छपिं नं नां चले जुयाच्वंम्ह हे पद्मशेखर राजकुमार, आः जि आनन्द जुल, जितः देश जितः बी धाल, दुःखम्हय्‌सित सुख यानाबिल, जिगु दुःख नाश यानाबिल, जितः आनन्द जुल धकाः धयाः वसपोलयात बिन्ति यानाः पालि भ्वपुयाः सुवर्ण हार, सुवर्ण धाःगु लुँया व हार, अय् छु छु उइके दुगु व दक्वं उइके छाल, राजकुमारयात छाल, बिन्ति यानाः छाल। थनंलि राजकुमारं समाधान यानाव प्रसन्न चित्त जुयाव सीमन्तक राजायात वरदान प्रसाद बियाव राजकुमार किसिया म्हसं च्वनाव थः राज्य वने धकं ल्याहां बिज्यात। सिंह शार्दूल अजामरण पुरुषं संयुक्त जुया बिज्याकम्ह थनंलि कथं थें थः राज्यसं लिथ्यंकल वल। उगु बेलासं थः प्रजालोकपनिसेनं राजकुमार बिज्यात धकं धाःगु समाचार न्यनाः गुणाकर राजायाके बिन्ति यात वन। व गुणाकर राजा थः पुत्र राजकुमार बिज्यात धाःगु समाचार न्यनाव लँ स्वल वने धकं बिज्यात। थनंलि कथं थें राजकुमार भेट जुयाव राजानं बिचाः यात। थनंलि मन्त्रीनं बिचाः यात। राजकुमारया पालि निपासं भ्वपुयाव हनं प्रजालोकपनिसेनं नमस्कार यानाव जय कल्याण जुइगु आशीर्वाद बियाव नाना प्रकारया उत्साह यानाव अनेक अनेक प्रकारया वाद्य थानाव सिन्दूर जात्रा यानाव राजकुमारयात बिज्याकल। थनंलि नगर थ्यंकाव तःधंगु मान्यता यानाव लिचाय्काव राजमन्दिरसं दुहां बिज्याकल। थनंलि वं राजकुमारयात धाल, हे पुत्र राजकुमार, छ गन वना वया? छं वनसं थास जि मसियानि। छं मदुया कारणं जि गुलि दुःख जुयाच्वना। थनंलि मांम्हं राजकुमारयात बिचाः यात, हे पुत्र, छ गथे खः? छ गन वना वया? छं नं जितः गथे त्वःता वना? पुत्र मदुया निमित्तं नं जितः अति नं दुःख लाय्काच्वना। मांम्हं धाःगु वचन न्यनाव राजकुमारं मां बौयात धाल, हे बाजु, हे माता, जि असंख्य छु खँ ल्हाये, अति अद्भुत जुल। सेमन्तपुर नगरया राजा राज्य जिते याना वया। असंख्य ग्रामपनि आपालं देश दु, असंख्य लोकजनपनि दु। च्वनेगु छु नापं राजा खना जनजनानं सम्पूर्ण स्वयं तुं जा पण्डित ज्योतिषपनि इत्यादि असंख्य असंख्य दु। थथिंगु प्रकारयागु बांलाकगु देश जिते याना व स्यानं जक च्वनाव उगु देशं सेमन्तक राजायात तुं त्वःता बिया वया धकं धाःगु न्यनाव बबानं धाल, भो पुता, गथिंगु आश्चर्य ज्या याना वल, गथे पत्याल जुइगु, गथे पत्याल मजुइगु, महाहेतु जुल धकं धाल। थनंलि राजकुमार धाल, हे बाजु, जिगु खँ गथे प्रतीत मजुया, प्रतीत मजुलसा अजामरण पुरुषयाके न्यनाव स्व धकं। थनंलि भुनाक राजानं मुसु मुसु न्हिलाव अजामरण पुरुष सःताव धाल, व पद्मशेखर राजकुमारं सेमन्तक राजायात गु ना छंगु राज्य छन्त तुं धकाः गु लित बिल। राज्य लित बियाः उइत गु मदुगु इत तुं पिंकल। हानं राज्य बिसेक बिल उइत। मदुगु बुयाः आः जिपिं ल्याहां जुल धकाः धाल। पद्मशेखर राजकुमारयात गुलि छायेमाःगु या छायेगु छाल। का आः जि ल्याहां जुल। का छिपिं आः सुखं आनन्दं च्वँ। मला जि पराक्रम क्यने धुन। आः जि ल्याहां जुल धकाः ल्याहां वल। किसि गयाः ल्याहां वयाव अन थःगु राज्य थ्यन वल। अन च्वंपिं प्रजापिसं का राजकुमार ला ल्याहां बिज्यात। आः धाः वनेमाल भुनाक राजकुमारयात, राजायात धाः वनेमाल धकाः धयाः भुनाक राजायात जाहेर यात। आः भुनाक राजानं का जिमि काय् वये धुंकल, हला, राजकुमार बिज्याये धुंकल, युवराज धिराज। व बिज्याये धुंकल। का का, आः उइत लँ स्वः वनेमाल, नु नु झीसं बांलाक उइत जात्रा याना, हला, सिन्दुर जात्रा याना उइत लिस्वयाः उइत झीसं ब्वना हयेमाल, नु नु धकाः मन्त्री, काजी, भारदारपिं, प्रजापिं सकलें वनाः अय् जात्रा याना बाजं थानाः उइत लँ स्वः वन। लँ स्वः वनेवला, लँय् नापलात, अनेक उत्साह यात, अनेक उयो खँ ल्हात, सिन्दुर जात्रा धाः, सिन्हः ह्वला ह्वला, पद्मशेखर राजकुमारया जय, पद्मशेखर राजकुमारया जय, मखु ला? हाला वयात जयकार यानाः अले कुशल वार्ता यात। कुशल वार्ता यात। मन्त्रीनं पालि घुकुल। का का बिज्याहुँ बिज्याहुँ धाल। सकलें खुसि जुल। पद्मशेखर राजकुमारयात ख्वाः स्वयाः सकलें खुसि जुल। का नु नु धकाः ब्वना हल। ला सकलें उत्साह यानाः जात्रा यानाः लिस्वयाः छेँय् थ्यंकः वल। छेँय् थ्यंकाः दुकाल, राजमन्दिरय् दुने दुकाल। आः दक्वसिनं छु छु बीमाःगु बिल खँ ल्हात। अले छ गन वना वया का छ? छिं गन बालक तिनि, ल्याय्म्ह तिनि, छ गन वना वया? आः जिं छु खँ ल्हाये? जि गन वना वया धकाः। महा अद्भुत जुइ, खँ न्यने धाःसा पत्याः जुइ ला मजुइ? सेमन्तपुर धकाः नां जुयाच्वंगु देश दु। व देशयात त्याकाः च्यान्हु जक च्वनाः हानं व देश अमित तुं लित बियाः जि वयागु खः। तसकं बांलाः सेमन्तपुर धकाः देश। झीत जक बांलाःगु देश। लोकपिं यक्व दु, पण्डितपिं नं यक्व दु, धन सम्पत्ति नं यक्व दु, सारा अन न्ह्यइपुसे देश नं तसकं बांलाक दय्कातयातःगु दु। अय् देश जिं त्याकाः हानं अमित तुं त्वःताः जि ल्याहां वया। अय् धायेवं पत्याः जुइ ला? ला, अय् देश स्वयाः नं, भुवनाकर व पद्मशेखरयागु व देश खः, व स्वयाः नं अझ तःधंगु देश। वयात त्याकाः वयाः नं अझ त्वःताः वया धाःसा पत्याः जुइ ला मजुइ ला पुता? पत्याः मजूसा अजामरण पुरुषयाके न्यँ। आः व राजकुमारया अय् मजुल। राजकुमारया उ प्रभावया अय् दुम्ह। अनेक अनेक यक्व विद्या सहित जुलिं वया प्रभावं यानाः व ला द्यः समान जुयाच्वंम्ह, व ला भगवान बोधिसत्व जुयाच्वंम्ह। अकिं व बोधिसत्वं नं अय् प्रभाव क्यनाः, वया पराक्रम क्यनाः क्यंगुलिं अय् जूगु खः। अजामरण पुरुषयात सःताः व न्यनाच्वन। अजामरण पुरुष सःताः व न्यन। व अजामरण पुरुष, थ्व राजकुमारं धाःगु खँ खः ला मखु ला, जिमिसं अति आश्चर्य चायाच्वन। राजानं आज्ञा दयेकू न्यनाव अजामरण पुरुषं बिन्ति यात, हे महाराज, अपालं जिं छु खँ ल्हाये? हे स्वामी, सुनानं न्यने नं मदुगु, स्वये नं मनंगु खँ। थ्वम्ह राजकुमारया प्रभाव सुयां नं मदु। थ्वम्ह राजकुमार तःधं क्षत्रियवन्त खः। थ्वया पराक्रम तुल्य सुं गुम्ह राजाया नं मदु धकं धाःगु न्यनाव बुनाक राजानं विस्मय चायाव धाल, गथिंनागु आश्चर्य जुइ, गथिंनागु हेतु जुइ? सुं सैन्य सिपाइँपिं ज्वनावंगु मदु। गथे राज्य जिते याना वया धकं धाल। उगु बेलस अजामरण पुरुषयाके बिन्ति यात। अजामरण पुरुषं राजायाके बिन्ति यात, हे महाराज, राजकुमारया प्रतापं छम्ह सिंहनं 1000 सिंह उत्पत्ति जुल। थुगु तरहं शार्दूलं 1000 उत्पत्ति जुल। हानं जि प्रजापिं 1000 उत्पत्ति जुल। थुगु प्रकारं सैन्य उत्पत्ति जुयाव थ्व ब्याकं राजकुमारया प्रभावं उत्पत्ति जूगु जुल। थथिंनागु प्रकारं हताल वनाव स्यमन्तक राजाया सिपाइँ प्रमुखं सकलें स्वयाव हताल यायेगु ल्वय् ल्वायेगु मफयाव सकलें बिस्युं वन। हे महाराज, मन्त्राक मन्त्रीक जक छलपोलसें पत्याः मजुसें मजिल, पत्याः जुयाव बिज्याये माल। थ्व खँ सत्य, सत्य, सत्य नं खः। जिं नं धाये, थनंलि राजानं राजकुमारया पराक्रमयागु खँ न्यनाव हर्षमान यानाव धाल, भो अजामरण पुरुष, आव जि पत्याः जुइ धुन। जि पुत्र राजकुमारयात प्रशंसा याये योग्य खः। थ्वम्ह राजकुमारया ति पराक्रम सुयां नं मदु खः। थनंलि राजानं राजकुमारयात धाल, हे पुत्र, राजकुमार छ जुल महावीर खः। थथिंगु राज्य लानानं राज्य यासेंलि आम राज्य गथे त्वःता वया? पराक्रम धालसां नं छति वीर बल्लाकम्ह सुं मदु। छं राज्य त्वःता बियागु छु अर्थ खः? राजकुमार बौयात धाल, हे बाजु, मेवता कारणसं त्वःता बियागु मखु। स्यमन्तक राजाया स्त्रीजनपनि महारानी जुनं दुःख विलाप याकःगु शब्द न्यने मफयाव थुलिया कारणसं जिं राज्य त्वःता बिया। स्यमन्तक राजाया स्त्रीजनपनिसन रानीजुपिनं जिगु न्ह्यःने च्वनाव नाना प्रकारं विलाप याना न्यनाव नाना प्रकारं गुण ज्ञानया खँ कनाव हानं अनेक अनेक तरहं शोक सन्तापनं दुःख याकःगु स्वये मफयाव थुलिया कारणसं जिं अति अमत राज्य त्वःता बिया वया धकं धाःगु न्यनाव बौनं धाल, हे राजकुमार, साधु साधु खः। छं अमथे धासेंलि राजधर्म गथे च्वनी? थुगु तरहं राजधर्म च्वनी मखु धकं धाःगु न्यनाव राजकुमारं धाल, हे बाजु, गथे अहंकार धायेगु मभिंगु थुका संसार, निर्गुण थुका छलपोलयागु ज्या, अहंकारया ज्या, राजा धयापिन्सं धर्मं थुका राज्य दय्के। थथिंनाक संसार धयागु परलोकसं सुख दय्केगु धालसां नं बौनं आज्ञा दय्कल, हे राजकुमार, सार धयागु आमथे खः, आमथे खः, धर्म धयागु आमथे खः, सार सार धकं धायाव बुनाक राजा सुम्क च्वन। गुम्ह पद्मशेखर राजकुमारं यानागु खँ पत्याः मजुयाव अजामरण पुरुषयाके न्यंसेंलि अजामरण पुरुषं बांलाक चितवय् जुइक बुनाक राजायात खँ कन बिन्ति याना, हे महाराज, छपिं पत्याः जुया बिज्याहुँ। वसपोलया ति पराक्रम सुयां मदु। वसपोलं छकः छकः जूगु भाव जक याव, भाव यावं तुं जिगु सैन्यपिं 1000 उत्पत्ति जुल। छम्ह सिंहयापाखें 1000, छम्ह शार्दूलयापाखें 1000, महानरयापाखें 1000, थज्याःपिं ला सैन्य सिपाइँपिं ला धनुक, भाल, तरवार, हला, खड्ग, अनेक शस्त्र अस्त्र ज्वनाः ह्वारारारा पिहां वयागु हताल वल। संग्राम यायेत वल। वःगु खनाः ल्वाये म्वाःल। इपिं दक्व हे बिस्युं वन, ग्यानाः बिस्युं वन। अले दुने दुहां वनाः सिंहासनय् च्वन, अन देशय् रजैं यात, अन च्यान्हु जक च्वनाः वया धाइच्वं। सारा व फुक्कं कन, अले वसपोलं जितः सःतका छ्वल। स्यमन्तक राजा ला गामय् दुने बिस्युं वनाच्वन। अले दक्वं ह्यय्काः खुकनाः उइत स्यमन्तक राजायात हयाः देशय् पित याः बांलाक धयाः हानं वइत तुं राज्य लःल्हानाः वइत तुं सिरपाः पुइकाः लःल्हानाः वसपोल लिहां बियात। थ्व सत्य सत्य खः, थ्व सत्य सत्य खः धकाः धाःबलय् पत्याः ला जुइमाल। पराक्रम नं खः, बल नं दुम्ह खः, ज्ञान नं दुम्ह खः, तन्त्र मन्त्र अनेक विद्यात उलें दक्वं सः व स्यू नं खः। आः जि पत्याः जुइन। वया ति बल, वया ति पराक्रम मेपिं सुयां नं मदु, संसारय् अथे दइ नं मखु मेपिनि धकाः धयो पत्याः जुल। तर व संसार छाय् त्वःतल, व देश छाय् त्वःतबियागु? त्वःतबियागु कारण छु ले सा? कारण ला माल नि। त्याके धुंगु देश सुनानं ला त्वःतबी मखु। आः छं त्वःतबियागु कारण छु ले सा? थ्व ला राज्य धर्म ला मखु, राजापिनिगु धर्म ला मखु, त्याके धुंगु देश त्वःतबियागु राजधर्म मखु, छाय् त्वःतबियागु? छु अर्थ छु ले थ्व धायेवं, अले व अर्थ नं कन। जिं न्यने मखुत। रानीपिं थ्व नक्सां ख्वल, अले इमिसं ज्ञान गुणया खँ कन, अले ज्ञान गुणया खँ कनाः थ्व नक्सां घट लगे जुल, थ्व नक्सां दुने नुगलय् थ्यंक दुहां वन, अले जिं पत्याः याये। सत्यगु खँ ला थ्व हे खः धकाः जिं पत्याः याये। सारा संसार असार, अहंकार धयागु दक्व हे स्यंकीगु। व जिं नुगलय् साप बसे जुइ थें जिं। अकिं जिं त्वःतबियागु खः। राजधर्म ला थिर याइम्ह मखुत, हला? न्वंमछि नं धकाः धाःसा व दुःख दुगु ला स्वये मफुम्ह जुल। मनूतय्‌त खँ कनीबलय् झी मनूत नि धर्म प्रचार यायेगु जुइ, हला? धर्म प्रचार यायेगु जुइबलय् का थथे का नि, छन्त थथे जुल, अय् जुल, थथे जुल, अय् जुल धकाः धयाः व खँ कनी। खँ कनाः इमिसं पत्याः जुइ, व हे खँ पत्याः जुयाः व हे धर्म सत्य खः वा, थ्व धर्म हे सत्य खः, थ्व हे धर्मय् जि वने माली का वा, थ्व हे धर्म याःसा जि मोक्ष वनी का, थ्व हे धर्म याःसा जि सुख जुइ का धकाः धयाः छगू धर्म त्वःताः मेगु धर्म फाः। सत्यगु धर्मय् ला थ्व खः सत्यगु धर्म धयाः झीसं न्हापांनिसें आराजु बहाजुपिनि पालंनिसें झीगु पुर्खानिसें, झीगु न्हापा न्हापानिसें झी थ्व नेपाल देशय् च्वनाः झीसं याना वयाच्वंगु झीगु कर्मया ज्या, थौं तक थन तक न्ह्याना वयाच्वंगु झीगु ज्या, झीगु संस्कृति, झीगु थ्व नेपाःगाःया संस्कृतित झीसं गुलि जक याना, बचय् याना, थःगु बा, मां, बाज्या, अजि सारा, अले गुलि सय वर्ष वंगु, होला। अय् न्ह्याना, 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 न्ह्याना वया, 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 थन लास्टय् वया चाहिँ गु खँ न्यना, स्वात्त मेगु धर्मय् दुहां वना मनूतय्‌सं। अले व हे खः, उकिं मोक्ष लगे जुइ, उकिं चाहिँ नि दक्वं जितः पार लगे जुइ ला, छु थें धकाः तर्क दुहां लिपा छु जुइ? ए, जि ला हानं खँ थुया वइच्वंगु ला। तब जि मोक्षय् वइ ला छु थें धकाः मनूतय्‌सं। अले ला हानं दुखी नं मलाः, थुकी नं मलाः, जिपिं यक्व हे जुयाच्वंगु दु मनूतय्। मनूतय् यक्व हे जुया, अय् खँ न्यनेगु खः नि। खँ न्यने नं व हे सत्य खः, वयात चाहिँ मनूतय्‌सं पत्याः जुयाच्वनी का। अले सत्यगु धर्म धयागु ला, धात्थेंगु धर्म धयागु ला, थ्व छर्लंग जुयाच्वंगु न्हाय्‌कं थें जुइमाल नि। मखु ला, पत्याः जुइत ला, अन विश्वासय् पत्याः जुइ मज्यू नि का, थथे जुल ला थथे जुइ का, थथे जुल ला थथे जुइ का धायेबलय् व हे खँयात पत्याः यानाच्वनेमाल। झीगु धर्म ला छर्लंग जुइ नि, सत्यगु धर्म खः नि। मखु ला, छु पित व हे बुया वइ धकाः ला स्यू नि झीसं। मखु ला, वा पित धायेवं छगः वा नं 102 गः वा। मखु ला, मा, तम्मागु व माखय् छगः वां वइ नि व। छगः वां तम्मागु वाथय् अन ला ज्वाँय् ज्वाँय् सया वइ। मखु ला, छगः वां। कनि छगः कनि नं ध्यें ध्यें दु, अय् कनि ला मा ला, मखु ला, गुलि वटा कनि दु। अय् वइ खः नि। पिउ अथे खः, मखु ला। पिनाः सत्यगु खँ ला थथे खः। अनि सत्यगु धर्म धायेगु झीसं गु मेहनत यानाः, झीसं यानाच्वंगु सत्यगु गथे यात अथे जक वइगु खः, बाहेक मेगु छुं हे मरु धकाः कनाच्वंगु। तथागत धकाः भगवानपिसं धाइच्वंगु गथे खः अथे जक खः। थ्व सारा संसारयात थथे हे धकाः अने तने मनूतय्‌सं म्वाः मरुगु छल कपट यानाः मनूतय्‌सं यानाच्वंगु व फुक्कं छल कपट यानाः अने तने मनूतय्‌त विश्वास याकेया लागि, मनूतय्‌त भ्रम याकेया लागि हे धयाच्वंगु खः। थ्व भ्रम लगे जुइ। धात्थें सत्यगु खँ ला झीसं थिनातयागु लं, मखु ला, झीसं थिनातयागु लं खः नि। धात्थें लं धाइच्वंगु का। उके दुनेगु सत्यगु तत्त्व ज्ञान धकाः न्हाचः धाइ नि, मखु ला। उके दुने दुहां वल धकाः ला छु ले सा व? का, का मिलय् जुयाः, मखु ला, दय्‌कूगु कापः खः नि। का, का मिलय् यानाः दय्‌कूगु कापः। व हे कापःयात झीसं लं धकाः धाः। आखिरय् व का नं गनं वल ले सा? का स्वयाः वनाः कपाय् नं वः। तत्त्वज्ञान यानाः स्वयाः वंगु खः। अले व कपाय् गनं वल ले सा? भुने नं चां थाःगु जुयाः वल। थ्व संसार ला फुक्कं अथे हे खः ला। थनं बुया वइच्वंगु हे खः। थ्व पृथ्वी थाहां वइच्वंगु खः। झीसं ला खनाच्वंगु पहिला वइगु मला स्वां। वइ नि, सिमा बुया वइ, सिमा बुया वइ न्यावं स्वां बुया वइ, स्वां बुया नं फल वइ मला। न्ह्यागु स्वांयापाखें तिनि फल, पुष्प, दक्व वा अथे वइ, पहिला स्वां वइ। तिनि स्वां। फुक्कं झी स्वां हे खः। तत्त्वज्ञान नं थथे खः, झीसं धाइच्वंगु। छेँ धकाः धायेगु ला छेँ मखु नि हो। धायेगु चलन चलन जक छेँ थें च्वं। व गनं बने जू ले, गय् यानाः बने जू ले धकाः स्वयाः न्यंकि ला, व ला अप्पा, हला, चाङतय्त अप्पा मला। अप्पा मिलाय्, अप्पा मिलाय् यानाः दय्कूगु मला, सिमन्ति, मला। थौंकन्हय् धायेगु ला सिमन्ति, फि। अय् चाहिँ मिलाय् यानाः, अले अप्पा मिलाय् यानाः दय्काः यंकूगु धकाः धयाः सीकेमाः। मला। अले व गनं वल ले सा? हानं उके दुने ग्वाहां वनेमाः नि। व ला चामलं जुयाः वल। व तमलं जुयाः वल। व गनं वल, पृथ्वीं नं वल। अय् स्वयाः वल। धात्थें ला तत्त्वज्ञान यो छु चिज खः धकाः यो व, उके मुख्य चिज या दुने सीकाः वल। झी ले, झी नं अथे हे खः। झी नं पहिला झी नं जुल। तर छुके बने जुयाच्वं धाःबलय् आखिरय् झी नं व हे चां हे बने जुयाच्वं। पहिला सूर्य अन चां वःच्वं, नइच्वं। मला, व हे चां, मला, व हे जू चां। आखिरय् व मिलय् जुयावनी नि चाय्। ल, चा। व फुक्कं मिलय् जुयाच्वं, झीगु नं अय् वः। अकिं उइत झीत पञ्चमहाभूतयागु शरीर धकाः। ल, मि, थाय्, अय् फुक्क मिलय् जुयाः बने जुयाच्वंगु झीगु शरीर नं अथे हे खः, तत्त्वज्ञान दु। अय् यानाः स्वयाः वनेगु खः, थ्व हे खः, मुख्य चिज ला थ्व हे खः, सत्यगु ला थ्व हे खः, उयां मेगु चाहिँ छुं मदु। अले हानं व छु सदां टिके जुयाच्वनी मखु। मला, छन्हु कि छन्हु ला मदयावनीगु चिज खः, दयाच्वनीगु चिज मखु, असारगु खः, अनित्यगु खः। न्ह्यागु चिज नं, छगू चिज नं मेगु चिज दयावनीगु। छगू चिज नं मेगु चिज। स्वस्वं, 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 छगू चिज नं मेगु चिज दयावनी, बने जुयावनी। आखिरय् तत्त्व चिज छु उकिं बने जू खः धकाः। अय् सत्यगु खँ मसियाः मनूतय्सं व ला, अले ला व हे खः ला, धात्थें व हे खः ला सत्य धकाः धाइ। व सत्यगु अय् खँ हे व पद्मशेखर राजकुमारं काः। ला व पद्मशेखर राजकुमारयात व हे खँ कंगु मखु ला। 32म्ह रानी दुपिसं सारा संसार अनित्य खः, अहंकार तयाः छु याये, अहंकार नं भिनी मखु, अहंकार नं स्यंकाः जक यंकीगु धकाः अय् मुख्य खँ व कंगुलिं यानाः व हे खँयात मनन याःगु। व हे खँयात मनन याःगु जूगुलिं वं का, छिमिगु देश छिमित तुं का धकाः धयाः त्वःताब्यूगु। अर्थ ला थ्व हे खः। छु अर्थं छं देश त्वःताब्यूगु ले धाःबलय् थ्व हे अर्थं नं जिं देश त्वःताब्यूगु खः। जितः माःगु मदु थ्व देश। छिमिगु देश छिमित तुं जिं त्वःताब्यूगु कारण थ्व हे खः धकाः सारगु खँ वस्तु थ्व हे खः धकाः अथे राजायात धायेव, अले राजां नं साधु साधु। धात्थें सत्य खँ थ्व हे खः। साधु साधु, छं धाःगु दक्वं खँ ठीक जुल। जिं न्यने धुन, आः जि पत्याः जुइ धुन धकाः धयाः राजा सुम्क च्वन, चिर्बय् दव। थनंलि राजानं मन्त्रीयात सःताः धाल, भो मन्त्री, झीसं राजकुमारयात विवाह यानाबीमाल, सामरिक सत्तां ताःलात कि थुगु थानसं गुगु थानसं राजकुमारयात जोग्य जुयाच्वंम्ह कन्या गुगु थासं दइ व छपनि वनाः कन्या फ्वं हयाबीमाल धकं। थ्व बेलस मन्त्रीनं गुनाक राजाया वचन न्यन थें धर्मपत्तन महानगरसं वनाव धर्मपत्तन राजायात नमस्कार यानाव मर्जान्त थें खँ ल्हानाव साहुति यानाव गुगु प्रकारं माल उ विद्यानं विधिनं दय्काव धर्मवती कन्या राजकुमारयात विवाह याना खंके बीमाल धकं धाल। उगु बेलस मन्त्रीं राजायाके बिन्ति यात, हे महाराज, छलपोलसेनं गथे आज्ञा दय्कल अथे जिमिसं यायेगु जुल। सामरिक सत्तां दय्काव छलपोलसेनं कन्यादान बियेमाल। थनंलि मन्त्रीगणपनिसें धाल, अम छेँ राजानं झीसेनं प्रशंसा याये जोग्य जूम्ह राजकुमार खः धकं धायाव विवाह कर्म खंकेत दिन बेला घटी पर्यन्तं दय्काव दिन पति तल। थनंलि बबानं राजकुमारयात आज्ञा दय्‌कल, हे पुत्र, छन्त विवाह यानागु कर्म जिं यानाबीगु जुल। दिन बेला घटी दिन इत्यादि तये धुन, दिनपति तये धुन धकं धायागु न्यनाव राजकुमारं बिन्ति यात, हे पिता महाराज, छु अर्थं जितः विवाह यानाबी त्यना? दुःखया जन्त्र थुका लोक संसारसं मायानं जक व्याप्तमान जुयाच्वंगु थुलिया कारणसं जितः विवाह याये मयः धकं धाःगु न्यनाव बबानं धाल, हे पुत्र, आम छं छु खना ना? झी गृहस्थं चले यानाव धर्म चले यासेंलि संसारसं मर्ज्यान्त थें विवाह कर्म खंकेगु उत्तमगु धर्म प्रमाण जुल धकं धाल। थनंलि राजकुमारं धाल, हे पिता महाराज, आव छलपोलयागु वचन जिं न्यने। यथाविधिथं विवाह कर्म याये, छलपोलयागु मंगल जुयेवं थें जिं याये जुल। पुनर्वार छता दनि, हे बहादुर, जिगु ज्या इच्छा जूगु च्वनागु गुगु ज्या जिं छलपोलयाके बिन्ति याये गुगु ज्या सत्य सत्यनं सत्यनं छलपोलसेनं जितः याके माल। थ्व बेलस बबानं धाल, हे पुत्र राजकुमार, छंगु ज्या जिं छु मयाना, छं छु छु इच्छा जुल उगु धाव। गुगु छं धाल उगु जिं याना सत्य सत्य सत्यनं याकेगु जुल। थथे धकं धाःगु न्यनाव राजकुमारं बुझे यानाव उखुन्हुया दिं हनाव छ्वत। थनंलि कथं थें विवाह यायेगु दिं बेला जुयावल। उ अवसरसं मन्त्रीं राजायात गथे आज्ञा दय्‌कल, अथेनं सामग्री सकतां दय्‌काव मुनीश्वरपिन्सं यथाविधि थें यज्ञ कर्म यानाव अनेक प्रकारया वेदशास्त्र इत्यादि यानाव पद्मावती राजकुमारी पद्मशेखर राजकुमारयात कन्यादान बिल। थथे विवाह कर्म यात। गथे राजकुमारया रूपिन, अथे राजकुमारयागु रूपिन हनकर्म हकनं सुवर्ण, हेरा, माणिक, रत्न आदि अलंकार तिसां तियाव स्त्री-पुरुष निम्हस्यानं तेज बढे जुइकाव थिथि स्नेह चित्त जुल। गथे चन्द्रमाया तेज खय्‌काव तस्वां ह्वल, अथेनं राजकुमारया ख्वाल स्वयाव धर्मवती रानी राजकुमारया ख्वाल चकनं न्हापाया दुगंछि तेज पिहां वल। हनं गथे न्हूगु पलेस्वां स्वयाव हर्षमान जुल, अथेनं राजकुमारया नं मनसं हर्षमान जुल। थनंलि छन्हुया दिनसं राजकुमारं बहाजुयाके न्हं बिन्ति यात, हे पिता महाराज, जिं न्हापा बिन्ति याना तये धुन, जितः ज्या छता याना बिये माल। छलपोलया न्ह्यःने खँ ल्हाना तयागु दु। न्ह्यःने न्हापा नं तुं ल्हाना तयागु दु। हे बहाजु, जितः सत्यपुरया वनेगु, सत्यपुरय् याना बीगु धकं धाःगु न्यनाव बबानं आज्ञा दय्‌कल, हे पुत्र राजकुमार, छं छु छु इच्छा दु, गुगु ज्या सकतां जिं याना बीगु जुल। हे राजकुमार, दतनं छ छम्ह पुत्र, छ छम्हस्यात नं जिं गथे ज्या मयाके, सत्य सत्यनं जिं छंगु ज्या पुरे याना बीगु जुल। छं गुगु इच्छा जुल, उगु सकतां जितः धाव धकं राजकुमारं बिन्ति यात। हे बहाजु, छलपोल साधु साधु खः। सदा सर्वकालं छलपोलयागु मंगल जुइमा। हे बहाजु, जिं मेवता ज्या यायेत्यनागु मखु, आदि मध्य अन्तकालसं कल्याण जुइगु ज्या जिं यायेत्यनागु। थ्व संसारसं असंख्य लोकनं शरीर बाणं लाकाव राजा राज्यवास यानाच्वन। थ्व अनित्य, हनं थथिंगु इष्टमित्र थ्वपिं सकलें अनित्य। गथे अनित्य धालसा राग द्वेष मोह याना त्वःते फुसा थ्वते त्वःते फतसा थुका नित्य जुल धकं। हनं संसार साया सामा प्रशस्त जुयाच्वंसां नं अनित्य, धन द्रव्य आदि साया सामा चिज वःसां थुका नित्य धाये। काय्‌मचा अनित्य, ज्याथ जिथु ज्वयेगु बेलस प्रतिपाल यानाव याःसां नित्य खः। कलात अनित्य, गुबलेसं क्रोध मपिकासेनं स्वामीया नापं च्वने फतसा नित्य। हे पिता भो महाराज, सार विधि छु जुइ व संसारसं चक्रमण्डलं थःपिं सकलें हितु हिलाव जुइगु काय् अय्‌गु दक्व हे त्वःता जुइ मजुइ। धर्मय् ला वयो मला नुगलय् दुने धर्मचित्त वये धुंगु जुल। वं धर्म धयागु थथे मला यायेगु चिज नि। धर्म धयागु खँय् थ्व थथे व अथे धयागु व फुक्कं उइत छुटे जुइ मला। मला अनित्य उइके वैराग्यता उइके वये धुंगल। उकिं अय् बारे वं दक्व थुइ धुंगु जूलिं व धर्म अधर्म सारा दक्व थुइ धुंगुम्ह जूलिं यानाः व राजायात आः व राजकुमारयात चित्त बुझाइगु थाकु। आः व राजाया नं अथे मतिइ वनाच्वन, आः थुइत थन मतल धायेवं ला, थ्व देशय् मतल धायेवं ला, थ्वं ला राज्य चले याइ मखुत आः थुइत। आः अय् दक्व बिचाः यानाच्वने धुंकल वं, हला, वया नुगलय् ला धर्म दुहां धुंकल जुल। वं वैराग्यता अपनय् याये धुंकल। आः थुइत याकनं ब्याहा यानाबी माली धकाः वं नं सीकाः उइत ब्याहा यानाबीगु धाइ। का पुता, छन्त आः जिं ब्याहा यानाबी त्यन धकाः वं मसीक हला। धर्मवतीपुर धकाः धाःगु देशय् च्वंम्ह धर्मवती कन्या राजकुमारी स्वकाः छ्वयाः दिं घटी पल्ला दक्व स्वइनि हला। ज्योतिषपिन्सं स्वइ, ब्याहा यायेबलय् न्हापालाक गन स्वये, का छन्त थुइत गुबलय् ब्याहा याःसा जिं स्वसा, थेक स्वये, का थुबलय् दिं बांलाः का, थुबलय् हला ब्याहा यायेगु साइत दु का, उखुन्हु दिनय् छन्त ब्याहा यानाबीगु धकाः दिं घटी पल्ला आः लिपा थ्वये का, अले घटी पल्ला दिं थुबलय् थ्व साइत थुबलय् धकाः अय् खँ दिं दक्व पति तइगु, अले तये धुंकाःलि काय्‌यात अले धाल, हे पुता, आः छन्त ब्याहा यानाबी माल। छ तःधिकः जुइगु, ल्याय्म्ह जुइगु, आः छन्त ब्याहा यानाबी त्यल। गन जितः ब्याहा याये, जितः ब्याहा याये मखु, जि ब्याहा याये इच्छा मदु धाः। गन मज्यू अय् धकाः धाः। झी गृहस्थी धर्मय् च्वंच्वंपिं, व नं धर्म खः नि। गृहस्थी धर्म धइगु नं छगू झीगु कुल चले यायेगु ज्या खः। थ्व गृहस्थी धर्म झीगु चले यायेगु, झीगु थ्व धर्म खः। थ्व धर्म नं छं पालन यायेमाल। मेमेगु धर्म स्वयाः नं थ्व धर्म नं पालन यायेगु तःधंगु धर्म खः। छाय्‌धाःसा कुल चले यानायंके माःगु ज्या खः। अकिं थ्व मयासें मयन पुता, छं यायेमाल, छाय्‌धाःसा न्हापांका मखु ला, बाज्या अजिनं मखु ला, काय्‌यात, काय्‌नं हानं काय्‌यात, म्ह्याय्‌यात, फुक्कसिनं अथे कुलाचार चले यायेत यानावइच्वंगु थ्व झी गृहस्थी धर्म खः। गृहस्थ धर्म धइगु झीसं मयासें मज्यू पुता, यायेमाः थ्व धकाः धायेवं कासा, जिं ब्याहा यायेगु जुल धायेवं का। आः छन्त सत्य सत्य जिं बाचा याये। वं सत्य बाचा याये। छं धाःगु सत्य सत्य जिं याकेगु जुल, छं धन्दा कायेम्ह का, छं ब्याहा यानाबी माल धायेवं, अले सत्य वचन कयाः ब्याहा यात। दिं घटी पल्ला तःगु दिनय् मुनीश्वरपिं धाः, धाये, गुरु धाः, कुलगुरुपिं तयाः, कुलगुरुपिं तयाः, मुनीश्वरपिं तयाः धाः, कुलगुरुपिं तयाः ब्याहा, कुलगुरुपिन्सं याकी नि, ब्याहा याइगु धइगु ला, ब्याहा याइगु धइगु ला, सुनां याइगु ला, थःगु कुलगुरुपिन्सं ब्याहा याकीगु खः। इमिगु अन कुलया नियम अनुसारं वया कुलगुरुपिन्सं जक स्यू। अय् कुलगुरुपिन्सं अन नियम अनुसारं इत ब्याहा याकल। अले अनेक तिसा वसःत बांबांलाःगु पुंकाः दक्व याःबलय् ला तेज बढे जुयाच्वन धाः। स्वये गुलि याइपुसे गुलि बांलानाच्वन। वं उइत स्वल, निम्हं नं उलि हे बांलाः धाः। पद्मशेखर राजकुमारी र पद्मावती धकाः नां जुयाच्वंगु धाः। पद्मावती रानी ब्याहा यानाबिल धाः। व धर्मवतीपुरया राजकुमारी कन्या खः। उकिं उइत धर्मवती कन्या धाः। उम्ह पद्मशेखर राजकुमार ला वया ला वैराग्यता वये धुंकल। आः थन छेँय् च्वंच्वनाः नं जिं थ्व खः, जिगु धर्म चले याये फइ मखुत, जि थन छेँय् च्वंच्वनाः नं जिं थ्व जिगु मुख्यगु धर्म जिं याये फइ मखुत। जिं ध्यान यायेगु, ज्ञान कायेगु, बोधि ज्ञान जिं प्राप्त यायेगु। अय् बोधि ज्ञान जिं प्राप्त यायेगु ला जि थन छेँय् च्वनाः गृहस्थ धर्म चले यानाच्वंच्वं जिं याये फइ मखुत। आः जि थ्व छेँ त्वःताः मवंकं जिं याये फइ मखुत जुइ। अकिं आः जि छेँ त्वःताः वनेमाली धकाः धयाः बौम्हय्‌सित वयाः बिन्ति याः वः। थ्व सारा सम्पूर्ण संसार छेँय् मात्र जक दयाच्वंच्वंगु खः, कन्हय् तुरन्त वनी धकाः धाः। झीगु थ्व जीवन ला छेँय् मात्र दया जक च्वंच्वंगु धाः। छुं जुल का ला तुरन्त थ्याक्क वनी। थौं खंम्ह मनू कन्हय् जुइबलय् निन्हु दइगु। थौं खंम्ह मनू कन्हय् जुइबलय् निन्हु दइगु। छन्हु मखु, निन्हु दइगु। थौं खंम्ह मनू, थौं प्वाक्क सित धायेवं कन्हय् जुल धायेवं छु जुइ? निन्हु दइगु। उकिं थौं खंम्ह मनू सीसाथं सित का, थौं सिनाः कन्हय् थौं छन्हु दु धाइगु ला, मखु ला, थौं सिनाः कन्हय् खुन्हु जुइबलय् उइत निन्हु दुगु धाइ। थौं खंम्ह मनू कन्हय् जुइबलय् मदये धुंकल। अले व अथे यानाः बिन्दु बियाः थथे यानाः ठ्याक्क याना छ्वल कि अके छु वनी? व बिन्दु वनीबलय् वं ला पलख थें वनी नि। छेँ ग्वःचा थें फुर्र क्वहां वनी मखु ला। व फुर्र क्वहां वनाः बँय् मलाते तक जीवन वनी दु। यायेबलय् उबलय् पुण्य कमय् यायेमाः। अन्त्यय् वनेत्यनीगु टाइमय् ला पुण्य कमय् याये मफयाः लासा ग्वातला च्वंच्वं पाला गन पुण्य कमय् याये मखु ला। गन वनाः पुण्य कमय् याये धाये। अले बिरामी जुयाच्वनी, हनेगं जुयाच्वनी, अकिं फुबलय् बल्लाःबलय् थःसं पुण्य कमय् यायेमाल। अय् पुण्य कमय् यायेगु ज्या पहिला हे यानातयेमाल। व राजकुमारं नं आः जि वनेमाल, तुरन्त हे याः वनेमाल, मयात धकाः धाःसा व्यर्थ जुइ, सितिं वनी धकाः धयाः बौम्हय्‌सित बिन्ति याः वंच्वन। अले बौम्हय्‌सित बिन्ति याना, मेपिन्त आः जि सारगु वस्तु छगू जि यायेगु इच्छा जुल। भिंगु, झी सकसितं भिंगु, बाःयात नं भिंगु, मांयात नं भिंगु, जितः नं भिंगु, झी प्रजा लोकपिं सारा सम्पूर्णसित भिंगु, बांलाःगु, सकसितं जयमंगल जुइगु थें ज्या छगू यायेत्यनागु दु, छकसं द याकेमाल धकाः वइत बौम्हय्‌सित धाल। छु ले सा, छु छं अय् धर्म धइगु ला याये माःगु खः नि सा, जिं याके नि छन्त। सत्य, सत्य, सत्य नं याकेगु जुल का। छं छु धाल व हे याकेगु, छं छु इच्छा जुल व हे जिं छन्त याकेगु जुल धकाः सत्य वाचा बिल। अले सत्य, सत्य धकाः धायेबिसेंलि वं खँ कनाल। सत्य धइगु छु ले सा धकाः खँ कनाल। सत्य धइगु ला साया सामा न्ह्याबलें थिर जुयाच्वंसा जक सत्य धकाः। साया सामा गुलि नं दइच्वंगु, नयेगु त्वनेगु वस्तु गुलि नं दइच्वंगु फुक्कं न्ह्याबलें अथे जुयाच्वनीगु जूसा खः। व ला तुरुन्त सुके जुयावनाः ध्वगिना मजुया, ज्यालय् मजुया, सुं सुं सार दय् अय् खः। व ला असार खः, व ला अनित्य खः। कलाः भाःत ज्या ब्याहा यानाच्वनेत ला छकः माःसें च्वनीगु खः। इपिं छकः माःलि ला का। छन्हु कि छन्हु ला हालाइ, मला, छन्हु कि छन्हु ला ल्वाइ, छन्हु कि छन्हु ला कचकच जुयावइ। मजुइ हे मखु धकाः धया, अथे हालाच्वनी। सत्य धइगु गय् ले सा? सत्य धकाः धाये धात्थें सत्य निम्ह निखे च्वनाच्वने फइ ला? सत्य थ्व हे खः, अकिं थ्व सत्य यायेच्वनेमाल। पृथ्वी नं सत्य, थ्व फुक्क सत्यया खँ बिस्तारं वं सत्य पासं चिनाच्वन। हला? सारा सत्य धइगु गु खः सत्य? अकिं व असारगु थ्व संसारय् जिं नित्य धकाः जिं च्वने मखु। जिं फुबलय् जिं यायेगु जुल, जितः त्वःत ब्यु, त्वःत ब्यु का, जि वनेत्यल धकाः ला। अले छु ले सा छु धारा धकाः धाःबलय् वं धया, हे माता जिगु ज्या, हे पिता जिगु ज्या थ्व असंख्य पुण्य लाइगु ज्या थनंलि बारम्बार पुया पुनर्वार नं हे माता पिता थ्व उत्तमगु ज्या। धर्म नं छलपोल सिद्ध या, कयु ज्या छलपोलया इच्छा जुनं सिद्ध जुइगु सदा सर्वकाल मंगल जुइगु ज्या जिं छता साधना याये नं हे माता छं मनसं दुःख उत्पत्ति याये नं धन्दा काये मते। थःम्हं मामं धाल, हे पुत्र, छं मनसं गथे इच्छा जुल, गुगु इच्छा जुल, उगु याव छं। थ्व बेलस राजकुमारं मांबौयात धाल, हे माता, जितः सत्य ब्यु, छक्व सत्य बी धुसेंलि थुगु वरदान जिं यायेगु निश्चय नं निश्चय जुल धकं धाल। थनंलि मामं धाल, हे पुत्र, गुगु छाय् छं इच्छा जुल, उगु छं सन्देह मदय्कं छं ज्या याव निश्चय निश्चय नं सत्य सत्य नं जिं याकेगु जुल। थनंलि राजकुमारं, हे माता पिता, ज्या यायेत्यनागु मखु, निश्चय नं जि तपोवन वनेगु जुल। छलपोलसेनं धन्दा काये मते धकं। थनंलि मामं धाल, आः पुत्र, आमगु ज्या छता याये मते जिं धकं धाःगु न्यनाः पुत्रं छम्ह जक दत, सुं नं मरु, छं अजोग्यगु ज्या छुं नं याके मते, छाय् जि गथे त्वःते त्यना। थन राजकुमारं धाल, हे माम, धन्दा काये मते, जि तपोवन वने धकं दुःख काये मते, जिं यानागु कर्मं धर्मं सकतां सदा सर्वकालं जुइगु धर्म राज्य सफल जुइ, धर्मं सुख आनन्द जुइ, धर्मं थुका स्वर्ग वने दइगु थुगुलि याकं हे माता, तपोवनय् इच्छा जुल, जप तप जू ध्यान यायेगु स्थान वने धकं। थमनं मामं धाल, हे पुत्र, छन्त जिं गथे त्वःते, छन दाजु मरु, किजा मरु, हा पुत्र धकं थ्व प्रकारं विलाप यानाच्वन खल। थनंलि राजकुमारं धाल, हे माता, हे माता, छं थथे याःम्ह छु अर्थं छलपोलसेनं शोक याना बिज्याना? जिं अमंगल कुकार्य यायेत्यनागु मखु, जिं जा उत्तमगु बोधि ज्ञान लायेगु कर्म यायेत्यनागु खः धकं धयाव राजकुमारं मामयात स्वचाः उलाव नमस्कार यानाव थःगु क्वथासं दुहां वन। मांबौपिं निम्हय्सितं सत्य कबुल याकाः वन। जि वनेत्यना, छु धायेबलय् तपोवन वनेत्यनागु, तपोवन वनाः जि अन च्वनाः ध्यान यानाः, ध्यान साधना यानाः बोधि ज्ञान प्राप्त यानाः जि बांलाःगु ज्या यायेत्यनागु, जितः थ्व धकाः धायेबलय् अय् ज्या ला याये मते, छं दाजु मरु, किजा मरु, छ छम्ह मदयाः गय् दुःख जुयाच्वंगु थौं, आः छं हानं वने धकाः धाल, थन देश त्वःताः वने धाल ला। थ्व ज्या ला याये मते, थ्व छता याये मते धकाः धायेगु। जिं अमंगलगु ज्या यायेत्यनागु मखु, जिं बांलाःगु भिंगु ज्या यायेत्यनागु, देशय् नं भिंगु, प्रजापिन्त नं भिंगु, सारासित भिंगु जिं ज्या यायेत्यनागु खः। छपिसं अले ख्वयाः दुःख दायाः छुं याये मते धकाः धया। जि बोधि यानागु कार्य दस्यंके मते धकाः धयाः स्वचाः पुलाः नमस्कार यानाः अनं नं पिहां बिज्यात। महापुरुष चित्त यानाः सत्य कबुल यात नि। थनंलि थःगु स्त्री धर्मावती रानीयात धाल, हे सुन्दरी, जिगु वचन छता न्यनेमाल कार्य छता दु। थ्व कार्य अमंगलगु जूसा सदा सर्वकालं पुण्य दयेगु। हे सुन्दरी, जि कार्य अमंगलगु याये स्व, मंगल यायेगु स्व, छं धन्दा काये मते, समस्त मनसं समाधान याना च्वँ। थन धर्मावती रानीं धाल, हे स्वामी, छलपोलया वचन अमृत वचन तुल्य जुल। गु कार्य छलपोलया इच्छा जुल, उ कार्य यासें बिज्याहुने। हे स्वामी, साधु साधु खः, छं गु कार्य यायेत्यना, जिमिसेनं विधि दय्काः मनसं समाधान यायेमाल। गथे छलपोलसेनं आज्ञा दय्कल, अथे निश्चय निश्चयनं जिं यायेगु जुल। भो स्वामी, दाता छलपोल, विधाता छलपोल, गति शरण वनेगु छलपोल, प्राण छलपोल। भो स्वामी, गुगु छलपोलसेनं जितः धाल, उ ला जिं निश्चय निश्चय यायेगु जुल। हे स्वामी, छु आज्ञा दसि बिज्यायेत्यना, छलपोलं आज्ञा दय्की धुन। धर्म यायेत्यना हाकनं मखु, अधर्म यायेत्यना हानं अष्टमी व्रत यायेत्यना ला? थ्व जिमिसं मसिया, छलपोलया मनसं गुगु इच्छा जुल, उगु याव धकं धाल। थनंलि राजकुमारं धाल, हे प्रिय धर्मावती, मेवता मखु, छन्त प्रशस्त जुइगु, मोक्ष बीगु, थ्व संसारसं जस उत्पत्ति जुइगु कार्य जिं यायेत्यना। मांबौयात कलाःयात नं विशेषं मोक्ष बीगु, वपिं सकसितं इष्टमित्र थःगु थितियात नं उद्धार जुइगु, दक्व धर्मस्यां नं उत्तम जुयाच्वंगु धर्म कार्य जिं यायेत्यनागु। हे सुन्दरी, जि स्वामी, छं जि स्वामी जुलसां नं सत्य छगुलिं ब्यु धकं धयाव थन धर्मवती रानीं धाल, भो स्वामी, छलपोलयागु वचन प्रमाण यानाव छलपोलया छु कार्य ययेत्यना, उ कार्य निश्चयनं जिं याव। जिं सत्य सत्यनं याये धकं धयाच्वना। छलपोलसेनं आज्ञा दय्केव धकं राजकुमारं आज्ञा दय्कल, हे सुन्दरी, दक्व धर्मस्यां खानि जुयाच्वंगु तपोवन वने। हे सुन्दरी, मेवता कारण मूल कार्य तपोवन जिं वने। थुलि कार्य यानाः नं जिं छंके न्यनाः विघ्न याये मते धकं धाल। थ्व बेलस धर्मवती रानीं थुगुलि खँ न्यनाव छुं नं उत्तर बिये मफयाः मूर्छा जुयाव सुंक च्वन। थनंलि क्षण मात्रं मूर्छा जुयाव लिपा दनाव धर्मवती रानीं बिन्ति यात, हे स्वामी, तपोवन वनेगु लुमंकाव कार्य छता याये मते, मेवता गुगु कार्य गुगु इच्छा जुल उगु याव। थ्व राज्य त्वःताः वनेगु तपोवनय् वनेगु इच्छा जुलसां नं व मनुष्यनं जत्न यानाः सुखभोग याये वाञ्छा यात। हे स्वामी, जितः विवाह यानाव छलपोल गथे तपोवन वनेत्यना, सहस्र अपराध दक्व नं दःसां नं क्षमा, तपोवन वनेगु कार्य याये म्वाल। हे स्वामी, हनं देश छलपोलया दु, हानं अन पृथ्वी भोग छलपोलयाके दु, स्त्री भोग छलपोलया दु। सकतां थासं थाय् थःगु इच्छा भोग याव, धन सम्पत्ति इत्यादि सय्‌सां परिपूर्ण जुयाच्वन। सकल लोकनं राजा धकं मान्य याकाच्वन। हे स्वामी, जिगु बिन्ति न्यनाव सुख भक्ति मान यानाः अज्ञानी जुइ मते। हे स्वामी, सदां कष्ट जुइगु थ्व कार्य याये मते। थनंलि राजकुमारं धाल, हे सुन्दरी, छं गुगु धाल उगु सकतां थाहां मजूगु अज्ञानगु समुद्र थें मिसा जातयात छु ज्ञान दु, माया जक व्याप्तमान। हे सुन्दरी, छं धयागु मभिंगु ज्या थुका संसार चक्रमनं देवलोक पर्यन्तं माया जक जुल। अनेक जोग ध्यान याये स्यूम्ह ऋषीश्वर जोगी सुदान्तं दुःखया हाः जक थुकाच्वन। नाना प्रकारया उपद्रव चर्यायात अनेक शोक कुल पाप कर्मया पोल जुल। थुलिया कारणसं सद्धर्मया खँ न्यनाव तपोवन वनेगु जिं साधना याये न। थनंलि धर्मवती रानीं धाल, हे स्वामी, निश्चयनं छलपोल नाप संसर्ग जुल। गुगु प्रकारं थ्व धर्म लाइगु अथवा जितः तपोवन वने यने माल। छलपोलयागु वचन जिं न्यने धुन, दक्व धर्मस्यां उत्तमगु खः। हे स्वामी, जि बुझय् जुइ धुन। भो प्रभु स्वामी, आव छलपोल नापं जि वयेगु जुल। थनंलि राजकुमारं धाल, हे सुन्दरी, छं अजोग्य खँ ल्हात। मिसा जात तपोवन गथे वये? तपोवन वंसेंलि जितः तपस्या यानागु सकलें निष्फल जुइ। जि तपस्या यानागु गुगु मुनागु धर्म छिमिसं सकस्यां मंगल जुइगु। छिमि जुलसां जि स्वामी यानाः नं तपोवन तपस्या पूर्ण जुइमा धकं क्वथासं च्वनाव भाव यानाव, हे सुन्दरी, छं मेवता धर्म याये म्वाल। गथे स्त्रीया धर्म इच्छा जुल, अथे अथे याव। स्त्री धर्म धकं जक च्वन। स्त्री धर्म उत्पन्न याव, हाकनं स्वामीयागु आज्ञा न्यने मत्यव। गथे स्वामीनं धाल अथे जक याव। नाना प्रकारया कार्य इत्याव गण दैव दसानं स्वामीया आज्ञा थें जप याव। मिसा जनया पतिव्रता धर्मसं च्वने। स्वामीया वचन न्यने। हे सुन्दरी, झिझी निम्हस्यानं धर्म यायेगु अर्थनं तपोवन जिं साधना यानाव दच्छित सम्म च्वनाव जि लिहां वयेका। व पद्मशेखर राजकुमार आः मांयात नं खँ न्यंके धुंकल, अबुयात नं खँ न्यंके धुंकल, उमित सत्य वचन काये धुंकल। आः कलाःयात नं न्ह्यय्के धकाः दुहां वनाः धर्मवती रानी थः कलाःयात नं खँ न्यंकाच्वं। दक्व धर्मस्यां उत्तम धर्म छगू जिं यायेत्यंगु दु। व धर्म छं द याकि, छन्त नं जितः नं सकसितं आनन्द जुइगु व धर्म याकि धकाः वइत धाल। छु यायेत्यनागु ले धर्म यायेत्यनागु, छु धर्म यायेत्यनागु छं? व्रत च्वनेत्यनागु ला? छु धर्म यायेत्यनागु, सकसितं याकेत्यनागु ला? छु यायेत्यनागु का धाःसा जितः धा। छं सत्य वचन निं ब्यु धकाः सत्य कबूल याकल। सत्य कबूल याकनं जि तपोवन वनेत्यनागु, वैर ज्ञान प्राप्त याः वनेत्यनागु। दक्व धर्मस्यां नं उत्तम धर्म, मुख्यगु धर्म जिं यायेत्यनागु। व नं छु यायेत? झी सकसितं उद्धार यायेत। व हे भगवान बुद्धं नं सकसितं उद्धार याःगु कारण हे हो। मला, वसपोलं तपोवन वनाः तपस्या व्रत च्वनाः तपस्या यानाः पूर्ण जुयाः अले ज्ञान प्राप्त यानाः बोधि ज्ञान प्राप्त याःपिसेंलि सारासित धर्मया खँ, ज्ञानया खँ कंकं कंकं थःगु देशय्, थःगु कपिलवस्तु नगरय् दुहां वयाः सकसितं खँ कं। अबुइत, मांयात, सारा अन च्वंपिं प्रजागणपिन्त, सारासित व बोधि ज्ञानया खँ फुक्क खँ, चतुरार्य सत्यया आर्य अष्टाङ्गिकया खँ फुक्क कनाः सकसितं चितिगय् यानाच्वंगु। अले मायादेवीत नं कं, थः कलाःम्हेसित लास्टय् कं। वये वये, जितः मकनी ला, दं कनी, मायादेवी तंचे च्वं। मायादेवी तंचे च्वं। भगवान बुद्ध कपिलवस्तु नगरय् वयाः सकसितं खँ कनाच्वंच्वन। मायादेवी ला नापलाः मवः। फुक्कसियां नापलाः वल, छाय् धाःसा न्यना मवः। न्यना मवः। उकिं न्हापा न्हापा न्यना तये धुंकल। भगवानं न्यना तये धुंकल नि। जितः न्यना जक वंगु जूसा जि छाय् मछ्वये? अयो तपस्या च्वंकाः जि छाय् मछ्वये? जिं नं छितः मचा खः। जितः न्यना वंम्ह। न्यना वंसा जिं मछ्वये ला, वारय् संसारय् वार यायेत वनी, राजापिं वार याः वनी, ज्याथन संग्राम वनी, हालिकलाकसं छ्वयो, मदुकिनि का, छं याकनं त्याका वये फयेमाः, याकनं जय मं यानाः जिते याना वये फयेमाः। सी नं वारय् वनी मसी। अय्‌जुयाः क्षेत्रिय वन धकाः। थःगु देशया लागि ल्वाः वनीम्हय्‌सित त्वःता छ्वइ। झीसं त्वःता छ्वये फु ला? काय्‌पिं नं जि आः थन च्वं मिलिट्रीके जागिर नयाः अन संग्राम जुयाच्वंगु दु, झीगु देशय्, अन झीगु इलाकाय्, झीगु सिमानाय् अन ल्वापु जुयाच्वंगु दु। जि वनेत्यना का मां वने नि धकाः धाःसा त्वःता छ्वये फइ ला? अन वनेत्यना सी नं यानाः त्याका वये, वइ धइ जक दु ला? मला। संग्राम जुइबलय् ला का हुँ, त्याका वा का आशीर्वाद बी। मला। जुजुपिन्त अय् धैर्यता तयेमाः। क्षेत्रिय मचा धाःसा नि, क्षेत्रिय मचा, जिं अय् धैर्यता तये। जितः चाहिँ नापलाः वइ। वं माःसा जितः नापलाः। भगवान बुद्धं हे नापलाः। नापलाः वइसेंलि ला, अले चाहिँ मायादेवीं बिस्तारै खँ तल, वं नं खँ तल। त्वःता वनेगु कारण ला थ्व खः नि। छाय्‌धाःसा बोधि ज्ञान प्राप्त मयासें हानं वन धाल कि ला वये कि वये धकाः पिदइ, मला, वये कि वये। जितः नं यंकि, छ जक वने दइ ला, जितः नं यंकि धकाः पिदइ। अथे पिदय् यानाच्वंच्वन। दः नं ब्वना यंकि। छ हे जक वने धयां ज्यू ला ले? खः का, बोधि ज्ञान प्राप्त याः वनेगु खः, धर्म, दक्व धर्मस्यां नं दक्व तःधंगु धर्म जिं मानय् याना धुन। आः जितः नं ब्वना यंकि। अय् तपोवन वनाः छपिं याकःचा तपोवन न्हां जुइ ला? जितः नं ब्वना यंकि। जिं नं बोधि ज्ञान साधना याये, जितः नं ब्वना यंकि। जितः नं ब्वना यंकि धकाः व रानीं नं धयाच्वंच्वन। द न्ह्यागु दःसां अपराध गुलि नं दु, क्षमा, न्ह्यागु याःसां क्षमा। ब्वना यंकेसा ब्वना यंकि जितः, जि नं वये धकाः धयाः हाला पिदय् यानाच्वंच्वन। होला। थन धर्मवतीं धाल, हे स्वामी, असंख्य जिं छु खँ ल्हाये, गथे छलपोलया वाञ्छा जुल, तपस्या व्रत यायेगु जुल। छलपोलं नं मंगल यायेगु ज्या जुल, साधन यायेगु इच्छा जुया जुल। याना बिज्याहुँ, जि नं वये बुझे जुइन धकं धाल। छलपोलया मंगल जुइमा, छलपोलया साधन यायेगु इच्छा पूर्ण जुइमा। थथे धयावं स्वांया चाकुला गनं गने मफयाः मनसं हालाव दुःख काय्‌क मिखां ख्वबि लिपासं ख्वबि हाय्‌काः पुनर्वार थमं थःथे बुझे याना। आः छ वये मजिल, छ वल धायेवं छु याये? छन्हु कि छन्हु ला बाये ला बाये माःगु खः। छन्हु कि छन्हु बाया वनेमानि, मला। न्ह्याम्हस्यां नं वनेमाः। छन्हु कि छन्हु ला त्वःतावने, मां नं त्वःतावने, अबुं त्वःतावने, अलां नं त्वःतावने, भाःतं त्वःतावने, मचाकचां त्वःतावने। अथे त्वःता वने माःगु खः, तर अय्‌सां नं जि वना वये, छं धन्दा काये म्वाः, जि छु दक्षिण समुद्र वना वये। गाडिया दक्षिण समुद्र वना, तब वना तपस्या व्रत पूर्ण याना, बोधि ज्ञान प्राप्त याना, छिमित श्री जिं उद्धार याः वये नि, छं धन्दा काये म्वाः नि। छ छेँय् च्वना जि तपस्या यानाच्वंगु, जि गु व्रत यानाच्वंगु, जि बोधि ज्ञान प्राप्त याये लागि जि गु यानाच्वंगु ज्या याकनं पुरे जुइमा धकाः धया। छं छेँय् च्वनाः गु मंगल कार्य छं ज्या यानाच्वन, थन छेँय् ज्या पूर्ण यानाच्वन च्वं। जि ल्याहां वये, ल्याहां वये धन्दा काये म्वाः धासेंलि अले मिखा ख्वबि स्वःस्वः वय्‌काः, आः छु धाये वा, जि वन धासेंलि ला यक्व हे धाये धुंकूसेंलि ला छ्वयेगु जुल नि, मला। अथे यानाः त्याग याः। अय्‌जुयाः वसपोलं त्याग धकाः साधना याना वयाच्वंगु ज्या, छलपोलं याःगु ज्या याकनं छपिं सिद्ध याना वये फयेमा। छपिं मिखा ख्वबि स्वःस्वः वःसां दुःख ताःसां गनं नं गने मफुसेंलि मिखा ख्वबि लिपासं तयाः थः धर्ममार्गय् च्वना, त्याग यानाः धर्ममार्गय् च्वना, त्याग याः धाःगु छु धर्ममार्गय् च्वना। अय् धर्ममार्गय् च्वना त्याग यानाः का बिज्याहुँ छपिं। वचन बिल। थ्व बेलस राजकुमारं बुझे यात। धर्मवती प्रमुखं समाधान यानाः सिंह शार्दूल किसि अजामरण पुरुष पासाया तयाः तपोवन बिज्यात। थनं राजकुमार तीर्थक्षेत्र पने वनाः कथं उपायनं चतुरंग बल सहित यानाः समुद्र तरे यानाः कुमारं शील स्वभाव भिंगु खँ सहित जुयाः दयावःगु गथे लोकपिनि सुख दुःख जुल, अथे नं सच्छ यानाः थ्वम्ह राजकुमारं तपोवन वन तपस्या यात। अनेक बुद्ध क्षेत्रसं देवलोकयाके भरपुनाः अनेक अनेक वाराणसी नगरसं वनाः जप तप धोक जोग ध्यान यात। थनंलि तपस्या पूर्ण जुयाः बुद्ध क्षेत्रसं सकभिनं स्वयाः कुमारं बुद्ध ज्ञान लानाः उगु थानसं सन्यासी छम्ह वयाः भिक्षा फ्वनेतकं वल। व वनसं वयाः दल। गुगु थानसं राजकुमारया भक्ति याःगु स्वयाः विस्मय चायाः थथे नं प्रकारं बुद्ध भगवानया प्रभाव बुद्धयाके जप तप यानाः ननानं तपस्या सिद्ध जुल। पद्मशेखर राजकुमार पद्माकर तथागत जुल। गथिंम्ह तथागत धालसा विद्या परिपूर्ण जुयाः सुगत धाय्‌काः लोक संसार रक्षा याइम्ह, बिज्याक देवया मनुष्यया स्यनेकने याइम्ह जुयाः बिज्याकम्ह जुल। बुद्धया ज्ञान लानाः सकतां स्यूम्ह कनीम्ह जुल। थ्वम्ह कुमार नाप नं वःपिं सिंह शार्दूल किसि अजामरण पुरुष थ्वपिं प्यम्ह नं बोधिसत्व जुल। सिंह वृत्ति बोधिसत्व जुल। सामन्तक बोधिसत्व, दर्प बोधिसत्व, अमृत बोधिसत्व थ्वपिं प्यम्ह नं पूर्वजन्मसं पुण्ययागु कर्म यानागु फलं बुद्धयागु ज्ञानं संयुक्त जुल। थ्वम्ह प्यम्ह पदार्थ पद्माकर तथागतया शिष्य जुयाः प्यम्ह बोधिसत्व तथागत नाप नं ल्यूल्यू जुल। हे काश्यप भिक्षु, राजकुमारया पूर्वजन्मसं पुण्य यानाः फलं तथागतयागु पद लात। थ्वम्ह राजकुमारया पुण्यया प्रभावं सिंह शार्दूल किसि अजामरण पुरुष थ्वपिं प्यम्ह नं बोधिसत्वया पदवी लात। आः प्यम्हय् व बुझय् यात हला। रानीत बुझय् यानाः तपस्या च्वने धकाः तपोवन वने धकाः वन। तपोवन वनाः तपस्या व्रत च्वन। अले बोधिज्ञान साधना यात ला। बोधिज्ञान साधना यानाः वसपोलं साधना याये धुंकाः बोधिज्ञान प्राप्त यात ला। अले बोधिज्ञान प्राप्त याये धुसेंलि थ्व छु ले सा थ्व सार संसार छु ले सा थ्व मला। पहिला न्हापां नं मला बांलाक ध्यान यानाः एक स्वयाः थ्व सारा संसार दुःखं व्याप्त मान जुयाच्वंगु, जन्म जूसां दुःख, तःधंक जुयाः ल्याय्म्ह जुइ, रोग जुइगु दुःख, मला, बिरामी जुयाच्वंसां दुःख, थःत माःगु चिज मदन कि दुःख, यःम्ह नाप बाइच्वने माल कि दुःख, मयःम्ह नाप हानं मला मिले जुयाच्वने माःसां दुःख, सारा थ्व दुःख थथे। थ्व दुःखं मुक्त जुइगु थथे खः धयागु व पहिला दुःखयात म्हसीकल। दुःख थ्व धकाः छुटे छुटे यात। वं दुःख छुटे यात, अले दुःखं मुक्त जुइगु थ्व खः धयागु छुटे यात। सारागु वस्तु छु ले सा धकाः छुटे यायां यायां पहिला दक्व सिल। चतुर्थ आर्य सत्य। दक्वं छुटे याये धुंकाः तिनि, अले अनं नं हानं थाहां वन, अनं नं थाहां वनाः स्वल। थ्व छु ले सा, थ्व सा, छु सा धकाः छगू छगू दतले अनित्य धकाः धयाः स्वल। छगू छगू अनित्य, छु जुयाः अनित्य धाःसा छुं न छुं कारण मदय्कं उत्पत्ति जुइ मखु, हानं उत्पत्ति जुयाः नं हानं विनाश हे जुइ मखु। अय् बोधि ज्ञान खः। व ज्ञान थुल कि ला थुइके नं थाकु, गला थुइके नं का। थ्व छगू छगू दतले केले, केले, केले ज्ञान स्वयाच्वनेमाः। तत्त्वाः स्मृति प्रस्थान धइगु। तत्त्वाः स्मृति, स्मृति यानाः ध्यान यानाच्वने। अले छगुलिंपाखें प्यंगू प्यंगू यानाः 20, प्यंगू प्यंगू यानाः दक्व स्वयाः यंकेमाः। गुरुपिसं क्यंत चाहिँ जिं नं थथे खः मला। थ्व छु ले सा धकाः पहिला न्हापां मिखां स्वल, आहा, क्या बांलाः। बांलाःगु चिज ला द माथि च्वं धाल कि मोह लगे जुल, मोह लगे जुल, मन्त कि, मन्त कि दुःख नि, मोह लगे जुल, माःगु चिज, बांलाःगु चिज मन्त कि मोह लगे, मोह लगे जुल, दुःख जुल। लोभ लगे जुल। मला, वया माथि, वया माथि ज्या याइ, मोह ज्या याइ, मोह लगे जुल, दुःख। न्हासं नं यायेगु नसा, आहा, क्या बांलाः, थ्व नस्वाः, नस्वाः। नस्वाः थःत मन्त कि उके नस्वाःगुलिं मोह जुल नि। मन्त कि दुःख जुल। वया माथि जुल, मन्त कि दुःख जुल। ए, थयाक स्वयाक सन बांमलाः, ए, बांमलाः जितः मेल। मला झीसं अय् भावना याइ। न्हासं नं अय् नवायेबलय् मल्त गुफुं मया थें वल, ए, तं वल, मला क्रोध वल। साःसाः उलि नयेमाल, मसाः मसाः मेल, साःसाः उलि नयेमाः स्वइ नि चित्तं मतिना। सवाः वल, मसाः मसाः। छि न्वय्‌क छकः नके। आ, छि न्वय्‌क सुनां दय्‌कू या। अय् मोह लगे जुया। अले शरीरय् नं अथे, बांलाःसां बांमलाःसां बिचय् ला, साःसां मसाःसां भगवानयात नकाबलय् पहिले पहिले ला भगवान ध्यान यानाः मिखा वन, ध्यान यानाः जुइच्वंगु अवस्थाय्। ध्यान यानाच्वन, ए, थ्व स्वले गय् च्वं, दान काम, अयो, राजकुमार ज्या, अयो, साःसाः दरबारय् च्वनाच्वंगु। आ, अयो, नये मास्ति नि, नये ला माल नि, होला। नये दान उबलय् मनूतय्‌सं दान याये, उबलय् दान याये, छेउ दान याये। सले नकिउ फल्चा दान याये। वइसां कम, वइसां मसां। आ, छु दु वये बी माल। उकिं आहार छु दु वये नल सुके जि म्वाये, मला। थ्व आहार नयाः जि म्वाये। म्वानाः नि, अले सारा सिधल। मनसां नं वइ। मनया ध्यान यानाः जक च्वना जि। वसपोलं ध्यान याना स्वल। ध्यान याना स्वल, यक्व ध्यान याना च्वन। खुर तक हे ध्यान याना। खुर तक ध्यान याना। छय् अन छय् मनसे। अय्‌नं ध्यान याना च्वंच्वं पाप मजू। आखिरय् थ्व शरीरय् ला हानं चाहिँ मतिला ला आहार ला छु लाय्‌क माल, झी आहार बिहार हे शरीर ला। आहार मयासें नं च्वने मज्यू, आहार नयां नं मज्यू। अकिं मात्रा मात्रा मिले यायेमाः। अय् दक्व हे वसपोलं ज्ञान सीकू, न्हापा न्हापा स्मृति ज्ञान, न्हापा पुलांगु गुलि नं थः जन्मे जुयावःगु ला। सारा सम्पूर्ण संसारय् दक्व नं गुलि नं जुयाच्वंगु प्राणी जुयाच्वंगु, फुक्क प्राणीपिं नाप वसपोलय् स्वापू। झी नं छुं न छुं जन्मय्, न्हापा जन्मय् झी पखुं जुयावल ला, माकः जुयावल ला, ध्वं जुयावल ला, खिचा जुयावल ला, म्ये जुयावल ला, सा जुयावल ला, दुगुचा जुयावल ला, मला च्वलेचा जुयावल ला, छु जन्मय् ला छगू कि छगू जन्मय् ला इपिं नाप स्वापू ला दये धुन। थेक ला घरि क्यने। छगू कि जन्मय्, छगू कि छगू जन्मय् दाजुकिजा, तःकेहेँ, पासाभाइ, छुं न छुं नाता ला मदइ मखु। अले अथे नाता पुरे जुइ मखुगुलिं जुयाः नं, अले व स्यानाः नल धकाः लाः, प्राणी हिंसा यात धकाः लाः। मला, यात कि सुइत स्याः वल नि। खः हे परिवारजन स्याःगु जुल मखु ला, थः हे नातागोता स्याःगु जुल। अकिं हिंसा याये मज्यू धकाः तसकं भगवानं प्राणी हिंसा याये मज्यू। हिंसा यात कि ला थःगु हे परिवारजन स्याःगु जुल। अले परिवारजन खः ला कि मखु ले धकाः तये यानाः ठ्याक्क ला चानाः मि छुल कि लाछु नवः, ला छुल कि लाछु नवः, अले दुगु लाछु सां अथे लाछु हे नवः, अयु लाछु हे नवः, नवः ला लाछु हे नवः। परिवारजन जुयाः नं ला ज्यू नि। बुकुं लाछु सां, किजाया लाछु सां, भौंया लाछु सां, किजाया लाछु सां, लाछु नवः कि नवः? नवः। परिवारजन खः। छगू न छगू जन्मय् झीपिं नं अय् परिवारजन जुयाच्वंगु। अले प्राणी मात्रयात करुणा तये माल, प्राणी मात्रयात थःया भाःपे माल। अले थःया प्राणीपिं दक्वसिनं थःया भाःपिल धकाः धाल धाःसा तिनि, अले थःपिन्सं नं अले उइत धाल धाःसा गय् स्याइ खः, थःत धाल धाःसा थःत नं अथे वय् स्याइ अथे खः। अले करुणा। आत्मा, परआत्मा छगू हे खः। उइत धन सम्पत्ति साःसाःगु भिं भिं यःसा झीत नं साःसाःगु भिं भिं धन सम्पत्ति यः। आत्मा नं अथे खः। झीके दुने नुगलय् च्वंम्ह चित्त, चित्तया फुक्कसिगु चित्त अथे हे खः। चित्तं गय् गय् धाल अथे याइ खः। अय् बोधि ज्ञान त खः। गु बोधि ज्ञान त गय् थाहां वं वं अले तिनि बोधि ज्ञान प्राप्त यानाः बुद्ध जुइ फइ। अले अय् बुद्ध जुइ धुंकाः वसपोलं देव मनुष्य सारासित खँ कनीम्ह स्यनीम्ह जुयाः बुद्ध धाय्‌काः जन्म जुल। पद्मांकर तथागत धाय्‌काः जन्म जुल। पद्मांकर तथागत जन्म। अले वया नाप प्यम्ह ल्यूल्यू जुयाच्वंपिं, ल्यूल्यू जुयाच्वंपिं सिंह, सादुर, अजामनपिं नं, इपिं नं बोधिसत्व धाय्‌काः जुल। बोधिसत्व हे जुल इपिं नं। विक्रीदत्त बोधिसत्व सिंह जुल, सामन्तक बोधिसत्व, दर्प बोधिसत्व, अमृत बोधिसत्व धकाः प्यम्ह अपिं बोधिसत्व जुयाः वया भगवान नाप ल्यूल्यू जुयाः सकसितं स्यनीकनीपिं, इपिं नं स्यनीकनीपिं जुयाः जुल। थ्व बेलस काश्यप भिक्षुं भगवानके बिन्ति यात, हे भगवान, छु यानागु फलं थ्व राजकुमार थथिंगु तथागतया पद लात। थनंलि भगवानं आज्ञा दयेवल, हे काश्यप भिक्षु, थ्व सकतानं जिं कन्हय् त्यना थ्वम्ह राजकुमार पूर्वजन्मसं चन्दन नाम देशसं कुम्भकारक जुयाव जन्म जुल। थथिंम्ह कुम्भकारक धालसा दया दु, अत्यन्त धर्मासं चले याकम्ह। थ्वम्ह कुम्भकारं छेँय् न्ह्यःने च्वनाः चित्रकान्ता नाम बिहारं छगुलि बुद्धया क्षेत्रसं भिनाच्वंगु वस्तु तयाव थ्वम्ह कुम्हालं थुगु प्रकारं चान्हं न्हिनं सिंह ज्या यानाव च्वजा याकाव बहालया दुवारसं जवंखवंसं सिंह तयाव बिल। छाय् धालसा बिहार भिंके रक्षा यायेगु कारणसं उखुन्हुनिसें सिंह म्वाना वयाव चाया रात्रिसं बहालसं उत्तुगुलाव जुइगु अनेक मारगणपनि वइगु मार हटे याकाव बिहारया थ्वया जुल। थुगु पुण्य प्रभावं थ्वम्ह राजकुमार थथिंगु प्रकार पराक्रम संयुक्त जुयाव कृपावन्त जुल। राजा दक्वस्यां उत्तम जुल, जन्म जुल। पुनर्वा हाकनं दनि, हे काश्यप भिक्षु, राजकुमारया पुण्य प्रभावं थव छेँसं च्वंपिं मांम्ह अबु धनवती रानी थुपिं थीथी खँ ल्हात। थव पुत्र राजकुमारं लुमंकाः हल। थ्व बेलसा मांम्हं जुलसां विलाप यानाव धाल, हा पुत्र, जि राजकुमार गन वन, गन च्वन? मांम्ह बवा कलात त्वःताव वन धकं विलाप यानाव धाल। उ बेलस धनवती रानी धाल, आय् आय् स्वामी, थथिंगु तरं जितः त्वःताव वन। छलपोल गन बिज्याना, छं गथे जुयाव जुल, अथेतं फल लाये फयेमा, न्हापा न्हापा दच्छि जक च्वनाव वये धकं धया मखा आज्ञा दय्काव आवतले छलपोल थथें बिम्ह ज्यानाव जुल। उ बेलसं भतिमचायात अबुनं धाल, हे सुन्दरी राजकुमारी, सोचना काये मते, झीसं राजकुमारया वाञ्छा यानागु ननानं पूर्ण जुयेमा। हे काश्यप भिक्षु, अबुनं थथे जक सदा संकल्प यानाः राजकुमारं तपस्या यानागु पुण्यनं प्रभावनं तुषित काय् देवपुत्रपनिसेनं स्वर्गलोकजन जाज्वल्यमान च्वंगु विमान खतया मांम्ह अबु धर्मवती रानी सहितं पुण्यया फलनं स्वर्ग थथे नं जुल। थनंलि काश्यप भिक्षुं श्री भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, चायाम्ह सिंह बालसं तया मात्रं थथिंगु प्रकारं फल लात धकं जि महा आश्चर्य जुल। थथिंलि श्री भगवान आज्ञा दल, हे काश्यप भिक्षु, छन मनसं छुं नं आश्चर्य जुल। गम्ह मनुष्यपिन्सं नं थःगु थःगु सम्पत्ति अनुसार नं स्वयाव श्रद्धा संकल्प यायाव अथवा चा नं जुलसां नं, ल्वहंत नं जुलसां नं, सिंयागु जुलसां नं, अष्टधातु नं जुलसां नं, लुँयागु जुलसां नं, गथे गथे थःगु सम्पत्ति अनुसार नं स्वयाव निश्चयनं श्रद्धा तयाव त्रिरत्न देवतायात छाय् वइव सिंह साः जुल, किसि अजा मरण पुरुष गथे गथे जोग्य जुयाव च्वन थासं देवताया द्वारसं तयाव बान लाके झ्यातुक पुण्य यातसा झ्यातुक पुण्य लाइव, याउँक पुण्य यातसा याउँक पुण्य लाइव, मनुष्य जनपनि नं निश्चयनं वस्तुके प्रभावनं श्रद्धानं लाभ दत धकं फल लात। हे काश्यप भिक्षु, पुण्य यात तःधं फल लात धकं छिमिसं सियेमाल। थनंलि काश्यप भिक्षुं भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, छलपोलसेनं आज्ञा दय्कासे तय्सं जि बुझे जुइ धुन। हे सुगत, छलपोल साधु साधु खः। श्री भगवानं थथे आज्ञा दय्कूगु न्यनाव भिक्षु प्रमुखनं सभामण्डलसं च्वंपिं देवगण, मनुष्यपिं, लोक, दैत्यगण, गरुडगणया गन्धर्वगण आदि सकस्यां श्री भगवानया आज्ञा न्यनाव हर्षमान यानाव थव थव छेँय् लिहां वंगु जुल। इति श्री विचित्रबराहणी ओम अध्याय समाप्तं। शुभम्। व बोधिसत्वपिं जुयाः भगवानया धाय्काः वन। अले बोधि ज्ञान प्राप्त याः। अले बोधि ज्ञान प्राप्त याये धुंकालि वसपोलं सारासित स्यनेकने यानाः इपिं नाप जूपिं सिंह साधु अजामरण पुरुषपिं नं स्यनेकनीपिं बोधिसत्व धाय्काः जुयाः चाचा चाचा हिलाः उकिं थुकिं सारासित उद्धार याये जुयाच्वन। अले छेँय् च्वंपिं धर्मवती रानी, भुवनाकर राजा, मांम्ह, इपिं नं व छेँय् च्वंच्वंपिं नं आः पुता गनं वनाच्वन थें याकनं वया तपस्या व्रत पूर्ण यानाः वया छु मतिइ तःगु खः याकनं पूर्ण जुइमा, वं बोधि ज्ञान प्राप्त याये फयेमा धकाः अथे व कामना यानाच्वंगु यानाः इपिं नं तरे जुयाः वन। अन नं च्वय् स्वर्ग वं वयाः विमान खतय् तयाः त्वामलं गाय्काः च्वय् स्वर्ग सकसितं उद्धार यात। बुद्ध धाय्काः जुल। अथे यानाः बुद्ध तुरन्त हे बुद्ध नं जुल, मखु ला, व गुम्ह पद्मशेखर राजकुमार बुद्ध जुल। वं छु छु पुण्य यानातःगु ले धाःबलय् व न्हापा न्हापा जन्मय् व कुमाः धाय्काः जन्म लाः। कुमाः जुयाः नं बुद्ध जुल, मखु ला? कुमाः, चायागु ज्या याइम्ह कुमाः। वं छु ज्या यानाच्वंगु धाःबलय् वं बिहारय् चायाम्ह सिंह तयाः, मखु ला, थाय् थासय् बिहारय् तक छ्वयात, बिहारय् व भगवानपिन्त ध्यान ज्ञान यानाच्वना। अन बिहारय् सिंह, साधु, अजामरणपिं अय्‌पिं दक्व तयाः, अले इपिं चान्हय् चान्हय् म्वाना वयाः अन बिहारय् तक छ्यना। अय् तःधंगु पुण्य याःगुलिं व थ्व जन्मय् पद्मशेखर राजकुमार धाय्काः जन्म जू। पद्मशेखर राजकुमारं ज्ञान फुक्कं थुइकाः तपोवन वनाः बुद्ध हे पद्मांकर तथागत धाय्काः जन्म जू। पद्मांकर तथागतयागु पदवी लाकाः वन। झ्यातुक पुण्य याःसा झ्यातुक फल लाइ। झीसं पुण्य नं अय् बांलाःगु यायेमाः। बांलाःगु पुण्य या धकाः धाल। पुण्ययागु ज्या नं, बांलाःगु पुण्य ज्या नं यायेमाः। गुलि गुलि पुण्य यात अथे हे लाइ। छु छु पिल वया जुइ, मखु ला, यक्व याःसा यक्व दइ, कम याःसा कम जुइ। आः थौंया थ्व बाखं थन हे क्वचाये जुल, टाइम नं छ्याक्क जुल, मखु ला। समय नं त्यल। आः थौंया थ्व पद्मशेखर बाखं थन हे क्वचाये जुल। मेगु चाहिँ कन्हय् सुरु याये जुल। पुण्यानुमोदन या, छितः ग्वाहालि याःपिं बौद्ध टेलिभिजन, छितः ग्वाहालि याःपिं चिरान बुद्धिस्ट मिडिया, अले छितः ग्वाहालि याःपिं महासमिति, छितः ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजन क्लब, थन छितः गुलि नं याःपिं, थन बाखं न्यं वःपिं, अले थन तोखांनिसें थन झी चाहिँ नि भक्त छम्ह दु। आः म्हिगः चाहिँ जितः फोन यानाः जि थन वाइफाई न्ह्यःने छकः बाखं न्यं न्ह्याबलें, अन छेँय् च्वनाः यक्व बाखं न्यनाच्वनी का। न्हापांनिसें थन चाहिँ टेलिभिजन मखुसे एफएमय् ब्यूगु यानातयेगु, एफएमय् ब्यूगु यानातयेबलय् वय्‌कःया चाहिँ नि भगवानया चाहिँ थ्व न्यनाः मन चाहिँ नि स्वां ह्वय्‌काः थ्व धर्मकर्म याये फयेमाः धकाः व चाहिँ नि वय्‌कः भक्तया चाहिँ नि थन थ्यंके वयाः बाखं न्यंकेगु इच्छा यानाः थन थ्यंबलय् झाल। वय्कलं साधुवाद। सकसियां चाहिँ बाखं न्यनाः, भगवानया खँ न्यनाः धर्मचित्त उत्पत्ति याः। दकलय् तःधंगु छु धकाः धाःबलय् धर्मचित्त उत्पत्ति याः। धर्म चाहिँ नि झीसं नुगलय् उत्पत्ति याः। दकलय् तःधंगु व का। धर्म चाहिँ नुगलय् उत्पत्ति याः। धर्मया बीज बीगु दकलय् व तःधंगु। अथे याः सकसियां फयेमा। सकसियां साधु साधु पुण्यानुमोदन याः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।